के तो टाइम हो लिया, कित रह गए भागवान? कितनी वार ला दी तन्नै? तो तैयार होई सूं, ठाली तो ना बैठी थी। तो तैयार होण में इतना टाइम लग गया रे? मैं भी नहाया धोया हूँ, मैं भी तैयार होया हूँ। थम तो आदमी सो, लुगाइयां तो भी सिंगार करणे पड़े सै। रहण दे, 1 घंटे तै रुक्का मारूं, 1 घंटे तै न्यू कहण लाग रही है, आई 5 मिनट में, 5 मिनट में, इतनी हो 5 मिनट पूरी नहीं होली। लुगाई तो सै ना, एक सौदा ना पहरे, उसे भी ना भुंडी लागे सै। थमने तो गेरया गला में अंगोछा अर चाल पड़े। डट जा तू, मेरी गेल्या तू तड़के तड़के सोण सामण दांत ना बजावे। ले, वो छोरे तै बात कर लेने दे, कित जा रहा हो। हेलो। हेलो। हाँ राज भाई, कित सै? ड्यूटी पर हूँ बाबू। हाँ बेटा, तेरे ती 2 दिन पहला बता दी थी मन्ने, अक तेरी खातर रिश्ता देखण चालना है। भाई छुट्टी नहीं ले सका था तू? तो बाबू, मन्ने माँ तै बता तो दई थी, कोनी मेरे धोरे टेम, थम देख आओ, थम जो देखोगे मन्ने वो पसंद है। अरे, रिश्ते तै जरूरी काम कोई हो है, हैं? इसकी खातर भी तन्ने टाइम नहीं काढ़या। भाई, या क्या अच्छी बात है तेरी? ठीक सै, थम जा आओ बाबू। भाई, हम जावांगे, इब और के करांगे? अगला ती टाइम दे रखा है, इब हम भी ना जावां तो के सोचेंगे अगले? ठीक सै बाबू। ठीक सै भाई, तू अपना काम निपटा ले, कोई बात ना, हम जा आवांगे। के कह सै? के कह था, देख ले, के औलाद जाम राखी है, इतने टाइम पर कती नहीं पाओ ये छोरा। थम ही सो ना इसी बात करो, जणा मैं औलाद गेल तै ल्याई थी। अच्छा, वो कड़े है रे सुरेश? उरे सै। वो बुढ़िया होली तैयार है? सारे तैयार सै। मैं भी एक बात कहूँ थी। हाँ। पहले इस घर ने तो सुधार ले। तू भागवान एक बात बता मन्ने, हैं? माड़े गरम दिन आ लेण दे, एक बार देखी बस सीले दिन सै, जाडे आगे, अरविंद जाडा में मिस्त्री आवेंगे पाछे, जावेंगे पहले। 6 घंटा में जब सूरज छिप लेगा, दिहाड़ी वो पूरी लेंगे। ठीक कहो सो। 1000 और 1500 रुपये, 1500 मिस्त्री के, 1000 रुपये मजदूर के। बता, इब न्यू खामखा घर घी हो जाता घर में, न्यू बिटोड़े थोड़ी लिपते हांड्या करें। ठीक सै, तो फिर सांस बोलण ना हो, इब आगे बोल के करना सै। ये बोले वो बोड़िया ने सुरेश ने, क्यों वार लाण लाग रहे हो? मारूं सूं रुक्का। तकाजा कर लियो ना बेटा, क्यों लेट करो सो? जल्दी कर ले इन्ने, माँ देख कितनी छो मारी है, रुक्के मारण लाग रही। हुण तो लाग रही सूं तैयार, और के करूं सूं? अर जिसे तेरे माँ बाबू है ना, उनने देख के लागता तो कोनी तू उनने की औलाद सै। क्यों, मेरे में के कमी है? देखिए खुद ने कितना खड़ूस सै। ठीक सै, अर जर्सी पहर ली ऊपर तै। जर्सी कौन पहर के जाया करे है? फिर मेरा सूट किसने दिखेगा? इस सूट के चक्कर में ने मन्ने डॉक्टर के दर्शन हो जाएंगे। मैं तो कोनी पहर के जाऊं। तन्ने जिंदगी में कदे मेरी बात मानी है जो आज मानेगी? जद सारी बातां का तन्ने बेरा ए सै, तो क्यों मेरे गेल माथा मारा करे है? Our new बता, उस छोरी ने कोनी लावे के हॉस्टल में तै? ना, उसका चाचा इब्बे घोड़ी पे बैठा है के? छोरी तो देखण जांदे होंगे, अर बालकां ने पढ़ लेण दिया कर। फिर बालकां ने भी चाह तो होवे है किते जाण का, चाल पड़दी अपणे गेला। जै वा लेके जाणी होर ने, तो बाबू अपणे तै पहले बुला ले। अरे इब चाल, अक उरे बैठी रहेगी। ठीक सै, चल। आदत हो रही है, आप तो सुणे है माँ की, मन्ने और सुणाओ है। तू ए माथा मारने लग गया, मैं तो तैयार ही हूँ थी। देखे, स्याणी, मैंने कई जगह तसल्ली करके देख ली, इज्जतदार खानदान सै, बाप उसका बचपन में चला गया था, छोटी ही थी वा, मामा है, लेकिन छोरी बाबत न्यू कहे भाई, कोई नहीं जमा मुंह बोलनी, इतनी सूधी है। किसी बात करो हो जी आप इनकी सै, धन तो अपणे देहलियां ती अड़्या पड़्या सै, बस बालक सूधा अर सुथरा आ जाओ, न्यू कहा करे, धन गालां में ना हांड्या करे, बालक के गलियां में दिख्या करे। सही कहे। बाबू। सुरेश बेटा, हो लिया तैयार? हाँ, मैं तो हो लिया। अरे इन्ने देखण दो ना, कती भी जर्सी ना पहर रही, जाडा मरेंगी किते न किते। क्यां तै मरूंगी, तन्ने बेरा सै, बहू का चा ए इसा हो सै, बहू देखण जाऊं सूं। अर मन्ने भी देवराणी आण का पूरा ही चाव सै। कदे तम दोनों राज का ब्याह होण तै पहले बीमार पड़ ल्यो, ध्यान राखियो कि मैं पहर ल्यो सूटर जर्सी, बाल चाले है खे खे करती। तेरी जीभ में अटकी कोनी पड़ी, या बात बोल्या जिद। ले भाई, देख। क्यों होंगी बीमार? तन्ने बेरा सै, बेटा का ब्याह का चा इसा ए चीज हो सै, किमे याद ना रहा करे। डट जा, न्यू कहा करे है, ठाडे तै टकरा लिए, जाडे तै मत टकराइए। ठाडा बकस देगा, न्यू सोच के बोदा माणस है, लेकिन जाडा नहीं बकसेगा, गेल ले जाएगा। सारी बातां ना छोड़ो बाबू, तम न्यू बताओ, मैं किमे पूछ तो सकूं हूं ना छोरी तै? हाँ, डट जा, तू करिए सीबीआई वाली इंक्वायरी उड़ै। भाई डट जा रे, खबरदार सै, जब होती के मैं कह दी तै। हाँ बेटी, क्यों नहीं बूझ सकती? आखिर तू बड्डी है, वा तेरी दरानी आओगी, जो चाहे बूझ लिए, क्लियर कर लिए, कोई भी बात अपनी मन में मत रखिए, तू मत बोलना भाई बीच में। बाबू, कदे आवड़े पै पै बोलण लायक जब। हाँ भाई। सारा टेक दिया होगा। हाँ, टेक दिया माँ सारा। चलो फिर। हाँ, और के, लेट होण लाग रहे सां। हाँ, छो में ना आया कर भाई बहू ने, ठीक सै, तड़के इन्हें ने संभालना है यो घर, दोनों बहुआं ने आपस में मिलके। बाबू, थाम अर माँ पूछ लियो जो पूछणा है, या के पूछेगी? हम बे, इनने के आपस में विचार ना मिलेंगे, अर तैं इस घर में खड़ा खोड़िया माचेगा, भड़दंग माचेगा, ठीक सै? बूझ लिए बेटी, अर चालो, ठीक सै बाबू। क्यों वार करण लाग रहा है? चालो ना, तम न्यू ए बोले है। तेरी दुराणी सै, तेरा पूरा हक सै बेटी। ठीक सै। देखो जी, इब आगे इब आपने और कुछ बताने की जरूरत नहीं सै, ठीक है? और बाकी मैंने बता ए दिया आप ते ही, राज सै, उसकी टाइलां की कंपनी है, उसने गुड़गांव में कर राखी है। और यो भाई है, यो बड़ला है, सुरेश नाम सै, इसका अपना खुद का कारोबार सै, प्रॉपर्टी का लेवा देई, प्लाट मकान जो भी है। तो दोनों बालक अपने काम ने सुथरी तरियां संभाल रहे हैं। बढ़िया है जी, बहुत सुथरा काम है जी यो तो। हाँ, बेटी तै किमे बूझणा हो तो भागवान बूझ ले। मैं के बूझूंगी? सोनिया बेटा, बूझ ले तेरी दुराणी तै, कुछ मन में बात मत राखिए। ना, ना, बूझो जी, ये तो बात बूझण की हो जी। हाँ, सही बात सै, बालक बालक सै, कोनी है इनके आपस में, देखो, मन मिल जाएंगे। उस वर्गी के रीस है? उस वर्गी तो रीस नहीं होंदी, बंधी बुहारी का तो बहुत बढ़िया काम है। हाँ, और देख, रहणा इन दो रै। बस। कोनी सै? सही बात है। दुराणी जिठाणी तो और बाण बाण तो। के बूझूं मैं तो, मन्ने तो देखते ही पसंद आ गया। चलो ठीक सै, बस हम तो न्यू चाहवां जी, इब रहणा इन दोनों बाहणां ने कट्ठी है। ये दोनों दुराणी जेठाणी अपना आपस में रह ले, इनके आपस में विचार मिल जा जी, हमने तो और के चाहिए। हाँ, बाकी बेटी मैं जरूर बूझणा चाहूंगा एक बात। बेटी, आप कितना पढ़ रहे हो? अंकल, 12वीं कंप्लीट कर रखी है। उसके बाद माँ बीमार रहण लाग गई थी, तो माँ की मजदूरी छुटवा दी थी मैंने। फिर घर का इतना ब्योंत ना था, तो आगे ना पढ़ पाई। फिर तो आपां आगे पढ़ा लेंगे। या भी तो 9वीं करके आई थी, उरे आके 12वीं करवाई इसकी भी। हाँ, ठीक बात कह है। तो जी, अगर बेटी का पढ़ण का मूड सै ना के, अर तो पढ़ लेगी बेटी, मन में कोई संकोच मत राखिए। वो तो जी आपकी इच्छा है जी, पढ़ाओगे या ना पढ़ाओगे। देखो जी, इच्छा तो म्हारी के चालेगी, इच्छा तो बालकां की चालेगी जी। सही बात है। जी, आपकी भी चालेगी। ना, ना। बड़ा माणस की तो ये जी थोड़ी घणी तो घर में चाले है। देखो जी, म्हारे तो हम तो इतनी कर सकां, बालक के आगे पढ़ण की मन में सै ना, तो फिर रोकां क्यों? मेरी बेटी का तो जी पढ़ण का मन में थी, इब मैं तो गरीब बीमार हूँ, चालू हूँ, इब पढ़ा तो नहीं पाई मैं तो। कोई बात नहीं। मजदूरी कर नहीं सकी मैं। हम पढ़ा देखो, गरीब अमीर का ऐसा है जी, गरीबी अमीरी पैसे तै नहीं होती, गरीब और अमीर आदमी दिल तै होया करे। या तो है। इब आपका दिल बढ़िया है तो आप अमीर हो, ठीक सै, उस आदमी का के कर ले, उसका धन की गलेट लाग गए और मन उसका बढ़िया ना हो, और तो मैं तो उसने गरीब कहूंगा। हाँ, तो देखो जी। जी, छोरी म्हारे पसंद सै, इब रस्म शुरू करां? हाँ जी, करो रस्म शुरू। बहुत बढ़िया काम है यो तो। आपका बालक पसंद आ गए तो करो यो काम। और जी, आपकी कोई मांग हो ना जी, हमने बता दियो आज ही। देखो जी, मांग का सुन लो, इसा है भगवान की दी सब क्यां की मौज सै म्हारे घर में। हमने तो सिर्फ संस्कारी बालक चाहिए था, वो हमने गया मिल। अच्छा बेटी, घर का काम धंधा सारा निपटा ले है ना अच्छी तरियां, चूल्हा चौका? हाँ अंकल। जी, सारा या ए करे, मेरे पै तो बनता तो कोनी। बस तो जी, हमने और के चाहिए, हमने तो न्यू चाहिए जी, आए गए की इज्जत कर ले, चूल्हा चौका घर का सारा काम संभाल ले जी, और इससे फालतू हमने कुछ नहीं चाहिए। जी, मेरी बेटी इतनी इज्जतदार है, आया माणस चाह तै, पाणी तै, रोटी तै, बैठणा उठणा तै, सब क्यां की वो करे। बड़ी बात जी, तो फिर हम भी नारियल चुन्नी में, हाँ, नारियल चुन्नी का रिश्ता लेंगे, कति दुखी होने की कोई जरूरत नहीं है। भागवान बेटा। बहुत बढ़िया है जी। ले दे एक बार मन्ने पैसे दिए। नहीं, वह कुर्सी ले आओ ना, बिठाओ एक बार। हाँ, बैठ जाओ, गोद भराई की रस्म करांगे। ले आओ। ले बाबू। ले बाबू, अपने हाथ पे कर। बैठ जा बेटा इस पर। आप भी खड़े हो लो, और ना जाओ। बेटी सोनिया। हाँ माँ। ले उरा आ जा, बता दियो। माँ, इतना कड़े दे, या खाण लाग जाएगी अड़े। अरे डट जा रे। यो आगे तेरे बिना माने कोन्या भागवान, तू अपने काम पे ध्यान दे। तन्ने बेरा नहीं हो किसा। देखो जी, तेरी दुरानी ने। बहुत बढ़िया काम है जी यो। आजकल तो जी हंसते खेलता बालक बढ़िया रहा है। बालक के आपस में मन मिल्या रहे। हमारा की है, घर का, खेत का, अपने ये संभाल ले, हाँ। ये दोनों बालक सैं, अपना बाहर का अपने धंधे में बिजी रहे। घर में रहना है, इसी में रहना। ये डब्बा तो धर दे एक बार। और चूड़ी तो परा दी। सारे काम। सारे चूड़ी परा दी। सारा सामान ले आई थी ना स्याणी? सारा ले आई थी। चौधरण, न्यू मन माड़ा ना करो। देखो जी, हम अपनी बेटी तै बध के मानांगे। आपकी बेटी के बारे में कति कोई चिंता मत। जी, इब या बेटी दिखै थी मन्नै तो, या चली जाएगी, या तो मेरा तो घर खाली हो जाएगा जी। चौधरण, आती जाती रहेगी बेटी, आपने भी संभालती रहेगी। हम इसके पायां में बेड़ी कोन्या घालां। जी, या गुट्ठी पहराओ हो, मेरा तो इतना ब्योंत कोनी जी। कोई बात ना फिर चौधरण, के बात होगी? इब आपकी बेटी के ऊपर म्हारा भी उतना ए हक हो लिया सै जितना आपका सै, ठीक सै ना? अर यो कोई अदला बदली थोड़ी होया करे। ये तो देखो, हमने बड़ली बहू के भी जो चढ़ाया था, छोटली के भी उतना चढ़ावांगे ना। बेटा डटे। पर बेटा, मैं तो बुढ़ी हो रही सूं। ना कराऊं माँ। सोनिया बेटा, मांग का कर दे सोण। राजी रहिए बेटा। ठीक सै बेटा, खुश रहो। ठीक सै चौधरण, आज तै बाळक म्हारा होया। और रही बात तारीख की, तो मैं पंडित तै बूझ के सुथरी ही देख के तारीख और मैं बेरा घाल दूंगा। ठीक सै ना? ठीक है। कर ले चौधरी। ले जाओ बेटा। अच्छा चौधरी। ठीक है जी, राम राम। सारा राम राम। राम राम। चलो। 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 अच्छा। ले, मेल मिलाप करना है तो और बे। बाद में कर, नहीं जाओ। ठीक है। बेटा राज। हाँ माँ। इब तेरे पे जिम्मेवारी आई सै, इब वो काम नहीं चालेगा अक 4 महीना तै घर नै ना बड़्या करदा। क्यों माँ, इसा के हो गया? इसा के हो गया? म्हारे घर में बाळक आगे, हो गया के? ये भी संभालने जरूरी सै, कितनी जिम्मेवारी हो जा सै। फिर थम रहे। हाँ भाई, हम तो सां, ठीक सै। एक बात बता, वो बहू नै कोई चीज राज की चाहना हो जाए, उसनै कोई किमे बात कहणी हो, किमे मंगवाणा हो, आ भाई म्हारे तै कहेगी वा? नई नई तो वा आई सै। अरे तेरी गेल्या तो बोल बतलावैगी वा। शुरू शुरू में एक बहू नै थोड़ा हाई घर में माहौल में सेट हो लेण दे। इतने इतने मेरा बेटा छुट्टी लेकर आ जाया कर तू, आए तो आ जाया कर। बाबू, थम भी तो माँ बाप सो, और जरूरत पड़ेगी तो माँ तो कह देगी। बस, क्यां तै कोनी समझता यो छोरा। बेरा है ना, न्यू तो तू उस दिन देखण जा रहे थे, रोकण जा रहे थे, न्यू तो तू उस दिन बोल्या मैं बिजी हूँ, मैं काम पे हूँ, फलाणा है, धकड़ा। अब भाई, बाहर के में यो काम जो है रहेगा, बाकी घर की भी जिम्मेदारी समझेगा कदे। 15-16 साल ताईं बाबू घर नै था, इब बाहर कमावण लाग गया, तो इब थम न्यू कहो घर ना ज्या। इब करूँ तो के करूँ मैं? बेटा, बोल दिया नै, तेरे ती बोल दिया। हर हफ्ता आणा सै तो आणा सै, पहलड़ी बात ना सै इब। अरे बेटा, तू एक काम कर नै, उड़ै इतनी दूर गुड़गाम में उड़ै काल ही कोसा पड़्या रहे। अब भाई, तू अपने धंधे नै आड़े ना सेट कर ले मेरे यार, किते आस पड़ोस में जगह देख के, जगह का तोड़ा है के, प्लाट पड़े अपने, कितनी प्रॉपर्टी पड़ी अपने। बाबू, यो ग्रामीण एरिया सै, इतना जल्दी सेटल ना होता बिजनेस। और आजकल कितने ग्रामीण एरिया ना रह रे, सारे पढ़े लिखे लोग हो रहे हैं। मेरे तू कड़ै के लाग रहा है बता। आड़ै तन्नै कुण दिखै आड़ै? कोई अनपढ़, कोई गवार, सब कम दिखै है तन्नै आड़ै। कितने बढ़िया बढ़िया मकान बन रहे, पढ़ी लिखी आड़ै बहू आ रही, बालक सारे पढ़ लिख के नौकरी लाग रहे अड़ोस पड़ोस के। बाबू, क्यूकर समझाऊं मैं? इंडस्ट्रियल एरिया है ना, उसमें बिजनेस ठीक ठाक चाल ज्या है। भाई, मन्नै नहीं बेरा, देख, सीधी सी बात सै भाई, घर के नहीं ब्याही जा रही, वा बोड़िया और के ब्याही जा रही है, तो और उसका तू सै, तू संभालेगा उसनै, तू उससे बतलावेगा भाई, तू उसका जी लावेगा। हाँ भाई, हम के कहांगे उसनै, बूढ़े आदमी, मरता हुआ बताती आना भी शर्मावै। तो मैं मना कद करूं कि मैं ना आऊं? जिस तरह हूं बड़ा आता रहूंगा। ले। मेरा अपनी बात ऊपर रखै है यो तो। मैं तो कदे तै कहण लाग रहा हूँ। चाह पाणी पी लिया कोनी? के चाह पाणी? हाँ भाई, पहले के सोच में पड़ गया? तू खा ले के मैं रोटी पाणी, आया है थक हार के। अरे सोच में के पड़ रहा सै? क्यां तै चल्या जा। सोच में के, थम बिना बात नै मुंह बनाओगे, ठीक सै आ ज्या करूंगा सप्ताह में। बस। बेटा, हम तो तेरी खातर कहा, देख, इसमें मुंह बनाने वाली बात ना है, और ना इसमें तुम्हारी गेल्या लड़। नाराज क्यों हुआ भाई? बता, इसमें कोई म्हारा स्वार्थ सै रे? इब ब्याह तै पहले तू उड़ै महीना महीना पड़्या रहा करता, हम तन्नै कदे भी ना कहा करते घर आ जा। लेकिन ये बेटा जिम्मेदारी समझ। के मीटिंग बिठा रहे हो? सुरेश, आ जा बेटा, बैठ जा। किमे मीटिंग कोनी बेटा, इसनै समझाण लाग रहे सां, इसका समझ में बड़ जा तो किमे, आ जा तो इसका जिद है मैं। ये इसने के कर दिया? अरे करे सप्ताह में चार बार आया कर, बता। तो के यार, काम करूंगा, बता, घर में बैठा रहूंगा? अरे काम हो जाएंगे बस तेरे काम के, तू उड़ै बता तू के करे है, तू मालिक आदमी सै, तू छुट्टी लेके आ भी सकै, काम तो उड़ै लेबर ला रखी है तेरे मेरे यार। फोन तै भी हो जाएंगे काम तो, अब क्यों जाणा ए जरूरी सै? या चार आंगल की बताई सै, के जाणा है इब्बे? हाँ, मुंशी रे, आप संभाल लेगा सारा। और सीसीटीवी लगवा रखे हैं, अपना फोन में चेक करता रहिए। यो छोरा रे अपना सारा काम संभाला है, बता दिन में तो घर ने भी संभाल जाए, अपने काम ने भी देखा है, दफ्तर में भी जाया है। अब भाई तेरे की हो रहा है ऐसा? सोनिया के तो हाँ तो कर दी बाबू, इब के करूं? हाँ तो बेटा फिर कोई बात ना, मन्ने नू ना कहिए कि तन्ने ना करी। हाँ ठीक सै बेटा, बस तेरे भले की कहण लाग रहे हैं, बाकी तू नाराज ना हो। बस है। हाँ तो भर दी बाबू, के करूं मैं इब? हाँ तो बेटा भरनी पड़ेगी। मैं बताऊं के कर? गल में तरह। जा, जाकर रोटी खा ले तू, जा। ठीक सै, रोटी खा। बाबू, हम नहाए ना हुए पे। अरे नहा लिया मैं। कोई प्लाट देख के आया हूँ मैं, गेला चाल पड़ियो। चाल पड़ूंगा। हाँ। भाई किसी देख्या है? आड़े है विद्यानगर में, उड़ै चाल पड़ां दोनों जने, देख आवांगे। विद्यानगर में वो गली नंबर 5 का तो परसों जिक्र कर रहा था, 5 नंबर गाल में के? वो है। मौके का प्लाट सै भाई। डबल गली का है। हाँ, डबल गली का है। आगे बेचांगे ना तो सुथरे रेट मिल जाएंगे। फिर देख के के आणा, वो तो मैंने देख रखा है, गिरधारी का प्लाट सै वो। बेटा सुरेश, ब्याह में तै गई सै वा छोरी, फोन भी करके पूछी सै, जी लाग रहा सै कि ना लाग रहा सै उसका। माँ, उसका तो इसा जी लाग रहा है, अपनी चाची के अलावा दादा दादी नै भूल गई वा तो, माँ बाबू तो याद की तरह राखे थी। बेटा, चाची चीज ए इसी सै, हूर की परी सै, क्यों नहीं वो याद करेगी वा, उसका तो मन पे चाची रह सै। बेटा ऐसा है, ठीक है, हॉस्टल में सै, अपने पढ़ लिख के कामयाब हो जाएगी, ठीक सै। बालक है ना, किमे सीख्या करे ना, पढ़्या लिख्या करे, किमे ज्ञान मिल्या करे, तो घर तै दुरहटा होकर मिल्या करे, घर के भीतर पड़े पड़े उसका बुद्धि का भी विकास ना हो। वो तो सही बाबू। और छोरी कितनी समझदार है। हाँ। इब्बे पहले वा तो नू सोचे है, अक दादा दादी का ही मेरे धोरे एडमिशन करा लूं। मैं जब मैं कहा करूँ, रोज की रोज फोन मत करया कर भागवान, छोरी धोरे उसका दीदा लाग लेने दे। के करूं, हाथ में लेण ने एक बालक सै, न्यू सोची जाऊं सूं, बतला ली दो घड़ी बालक तै। वा हॉस्टल वाली मैडम भी नू कहण लागी, अक इसकी दादी ने ना मेरी जगह आड़े बिठा दो, बतलाए जाएंगे दोनों दादी पोती। ते किसी बात करो बाबू बेटा। सारी बाबू दिन में तीन तीन बार फोन। मैं न्यू कहूँ थी, सारे कामां तै सुलट गए, इस घर ने भी सुधार ले। मैंने तेरे ते बताई थी, डट जाया कर। इबे कै दिन होए हैं ब्याह ने, हैं? वो कह्या करे, लगता हाथ बण जा ना, वो बणे जा सै, रह जा सै ना, वो रह जा सै। ओ ब्याह का कितना काम खिंडा पड़ा है, पहले उसने तो संगवा ले। बाबू। संगवा लेंगे, दो दो बहू आ रही है। मेरी भी सुन ले। हाँ, बोल बेटा। मैं नू सोच रहा हूँ मकान बदलण की। क्यां तै, आड़े के हो गया भाई? बाबू, इसके सुथरे रेट मिल गए ने, तो यो बेच के ने, और एक और देख रखा हमने। फिर तू तड़कै उसने बेचेगा, फिर दूसरा लेगा। ना, भाई, ना बाबू। ये डोबरे सिर पर ठाए कित कित हांडांगे? मेरी बात सुन, समरवावांगे, इतना ही खर्चा लाग जाएगा। बात तो अरे सुन बात, के खर्चा लाग जाएगा? तेरा दादा लाई जमीन सै, और दादा लाई जमीन ने छोड़्या ना करे। यो दादा लाई कोनी, बाबू ने बनवाया था यो। जमीन तो तेरे दादा लाई की सै, समझा दे तेरी औलाद ने। ठीक सै, तेरे ते माथा मारना रे माँ, दीवार में सिर बड़ाना बराबर सै। रोटी बनवा दूं के तेरी? अरे बनवा दे, मैं तो न्यू सोचूं थी, पर एक घूंट चा मिल जाए तो ठीक थी। बाबू, नहा लो थम भी। बेटा, मैं नहा लिया, मैंने तेरे ते बताई थी ना थोड़ी बार पहले भी तने बोली थी। ये तो प्लाट के चक्कर में बावला हो रहा है। प्लाट के चक्कर में इसका पैसे घूमे जा हैं दिमाग के भीतर, इसका बात याद रहती कोनी। वो कह्या करे, छोटणिया तो गुड़गांव में बिजी हो रहा है। अर यो एक लेणा देणा प्लाटां की उलझन में, इसने बेच दूं, आगे सी कर लूं, उसने बेच दूं, आगे सी कर लूं। हांडी जावे डोबरियां ने घाली। ठीक सै, ठीक सै, कोई बात ना। जवान बालक का टाइम पास होता रहना तो बढ़िया है, ठाली बैठे पाछे बालक खराब हो जाए रे। वो कह्या करे, सही कह सै, वो बदलू क्या कह, देख, क्या हाल हो रहा सै। हांडे टक भिड़ान दे, अपना आले न्यू तो सै, टेम कोनी, बिजनेस में वो हो रहे सै। सही बात सै, ठीक सै। पाड़ा उधेड़ी बनाना, न्यू करना, वो करना। लगे रहे हैं अपने, ठीक सै, चलो अच्छी बात सै। जा तू एक काम कर। के करूं? के कर रही स्याणी? बस कुछ ना, के कहे थे माँ बाबू? बाहर रोले हो रहे थे। क्यां का रोला हो रहा था? वे तो मन्ने समझा रहे थे। के? न्यू कहते, बेटा, इब तेरा ब्याह हो गया और तू इब महीने में चार बार आया कर। या बात तो मन्ने कहनी चाहिए, और माँ बाबू कहे हैं? बोले, भाई, इब तन्ने घर बसा लिया, तो अपने घर आली पे ध्यान दिया कर। देखो, इसा किमे भी कोनी, थमने अपनी लाइफ बदलण की कोई जरूरत कोनी। ब्याह ही तो होया है, किमे न्यू थोड़ी है। अपने काम पे ध्यान दो बस, और ज्यूकर पहले छुट्टी आया करते, न्यू आयो, मेरे कोई दिक्कत कोनी। ना, मैं वैसे काम ने लेकर सीरियस हूँ, पर माँ बाबू भी तो ठीक कह रहे हैं। हाँ, ठीक तो कह रहे हैं, पर हफ्ते हफ्ते भर में आओगे तो ज्यादा नुकसान नहीं होगा काम में? नुकसान कुछ ना है, मुंशी रहा और सीसीटीवी कैमरे लगा रखे हैं, पूरा देख लिया करूँगा, और तो क्या है। फिर क्यों बहसबाजी करो थे माँ बाबू गैल? बस। एक बार में ए हाँ कर देते। थोड़ा जी कर रहा था थुथू मेमे का। ठीक है, बताओ, चाय बना ल्यूँ? बना ले जा, ठीक सै। देख तो किसा ब्याह होया घर में, फ्रिज फ्रुज सारा ही खराब कर रख्या सै बालकां नै। बेबे, के करे है? करूँ तो किमे कोनी प्रिया, न्यू बता तू के करे है आड़े? भीतर बैठ जा नै, आराम कर पागल। ओहो, कितना का आराम करूं, बस थक ली मैं, ये मैं काम करूंगी। और फ्रिज साफ कर रहे हो ना, यो मैं कर दूंगी। ना पागल, मैं कोन करवाऊं तेरे पे काम। नया नया तो तेरा ब्याह होया सै, काचे काट इबी थोड़े दिन। हे भगवान, महीना हो लिया ब्याह नै, इब तक नया रह जागा के? और फिर मन्नै आदत कोनी नू रेस्ट करण की, मैंने शुरू तै घर का काम ही करया है। काम तो करा सै बेबे, तन्नै एक बात बताऊं, यो राज सै ना, यो कदे कदे आवे सै घर में। फिर के हो गया तो? थम रहे सब, मेरा जी लाग जाएगा, इसी उसी कोई बात कोन्या। रहण दे, मैं तो कोनी कराऊं तेरे पे काम। अर जे घणा शौक हो रहा है ना, जा ओड़ै भीतर बैठ जा, जा। ना, फिर मैं माँ बाबू की चाय बना दूँ तो। हाँ, तो चाय बना दे। यो काम ठीक सै, ना मेहनत का, ना किमे, जल्दी बन जाएगी चाय। जा तू, फ्रिज मैं साफ कर लूंगी अपना। बोल तो नींद आण लागी। तू बता, काम कर लिया यार, फेर एक आधा नींद आवै है। माँ, चाय। चाय ले आई बेटी? हाय बेटी, चाय तो ठीक सै, पर यो पल्लू? ए बेटी, रहण दे, ये पल्लू वल्लू करण नै तो रहण दे, मॉडर्न जमाना सै, आजकल के वो पुराणी बात रह रही सै। अब तू आड़ै म्हारी बेटी की तरियां रहा कर बेटी। हाँ। हाँ, न्यू रहा कर, देखी लागी सुथरी। बालक सै ना तू तो म्हारी। और रोटी खा ली बेटा? हाँ माँ, खा ली रोटी तो। अच्छा, ठीक सै। माँ। हाँ बेटा। बेबे तै न्यू कह दो, इब काम मन्नै कर लेण दे। महीना भर हो गया, आराम ही करण लाग रही हूँ। मन्नै आदत कोनी इतना आराम करण की। ए बेटी, दोनों मिल बैठ के कर ल्यो, के कह द्यूं बता। माँ, किसे काम का हाथ तो ना लगाण देती। वा न्यू सोचै सै अक मेरे तै छोटी सै, क्यों घणे काम तोड़ देई। ना माँ, इसी कोई बात कोनी। वा भी समझदार सै। मन्नै काम की आदत है, काम करे बिना मेरा जी ना लाग रहा। कोई बात ना, मैं कह दूंगी इसनै, अर घणी दिमाग पर ना ले। तेरी माँ तै बात करी थी के? हाँ माँ, सवेरे ही बात हुई थी। ठीक सै ना? अर कह दिए बेटी, देखे एकली रहगी, न्यू कह माँ, मेरी खातर ना थोड़ी सी भी टेंशन ना लिए। Our new कह सासू ससुरे कोनी, न्यू कह मन्नै तो माँ बाप ए मिल गए। ना माँ, मैंने सारी बता दी माँ तै। अच्छा। अर बेटी, तेरा जी तो लाग रहा होगा आड़ै? हाँ बाबू, जी क्यों ना लागे था। हाँ, चलो ठीक सै यार बेटी। अच्छा खाया कर और अच्छा पहरया कर। अब देखे, तेरी माँ तै फेटण का जी करे ना, अर तो कोड्डे हो बता दिया कर मेरी बेटी, कदी इसी चिंता ना मानिए। अब तू आड़ै आगी तो आड़ै हमने चिड़िया की कैद कर दी। कती नहीं मेरी बेटी, जोहड़ पर जाणा हो, तेरी सासू के कानां घाल दिए। मैं उसे टाइम गाड़ी में ले जाएंगे, कोई दिक्कत कोनी। गाड़ी में ले जावांगे, बैठा ल्यावांगे, अर तन्नै फेटा ल्यावांगे। ठीक है। चिंता ना करिए। बेटा, साड़ी पुराणी ना होण दिए, बता दिए मन्नै पहले, ओढ़ण बार तेरी माँ नै जमा भी तंग ना कर दिए। माँ, एक बात कहूँ थी। बोल बेटा। मैं दुखी हो जाऊँ इन साड़ियां में, मन्नै आदत कोनी पहरण की। ये तो सूट पहर लिया कर मेरी बेटी। देख, बावली बेटी नै। अरे, वा बड़ली बहू रही, वा सूट ना पहरे रहे। ठीक है बाबू। ठीक सै। जो बेटी तन्नै पसंद सै ना, वो ही पहर तू, तन्नै कोई रोक टोक कोनी। तू म्हारे घर की लक्ष्मी सै। बहुत सुथरी चाय बनावै मेरी बेटी। के फिर या बात तो देख के कोन थी चौधरी। हाँ। सारा एक एक चीज का ऐसा ज्ञान दे रख्या सै। चूल्हे चौके का तो मेरी बेटी नै पूरा ज्ञान सै। हाँ, जा बेटी। अर तेरा जी करे वो पहर, वो ओढ़, कोई दिक्कत कोनी। जा रोटी टुक्का में वो, ये का हाथ बटवा दे, जा। वा नाटे जागी, कोई बात ना, अपने आप संभाल लेगी तू, स्याणी है, मन्नै बेरा सै, हैं? अपने रल मिल के दोनों जने कर लिया काम। देख, कितनी समझदार, के करे तो वाही बात सै। गरीब घर का टाबर न्यू कहा करै, आ ज्या सै ना, उस घर के तो आनंद से हो जाए हैं, और बाजी बाजी गरीब का आ जाए, ठाडे में आ जाए, तो वो सींगां माटी उधेल्या करै। और देख, या बालक कितनी बात शरीफ सै। ना, या बात तो ठीक है, भागवान तो, भागवान आळी है ये दोनों बहू, और नहीं तो देखे है तू आजकल दो बहू कट्ठी होते जब उनके चुंडे पाटण लाग ले हैं, ना वो सासू नै बसण दे, है ना, राणी गेण मचा दे कती। चलो इस ओड़ तै तो हम सुखी सां। एक बात तो सै जी, मन्नै इसा प्यार किसे बहू में ना लाग्या। अर देख, ये तो न्यारे न्यारे गामां की सै। आजकल तो सै ना, बाण बाण आ ज्या सै ना, उनका दिन रात लाठा बाजै सै। अर देख, मन्नै ये कदे बोलती भी ना सुणी सै। हाँ जीजी, हाँ बेबे, हाँ जीजी, हाँ बेबे। मैं बताऊं नहीं था, ये छोटी छोटी थी जब इनका बाबू चला गया था, इनकी माँ ने बड़े दुखां तै पाली है। देखे, दुखां में जो बालक पल्या करे ना, वो बहुत समझदार हो जाए। वो ऊंच नीच ना जाणे सै। हाँ, पढ़ लिख भी रही है या। बिल्कुल। 12वीं की थोड़ी हो है, 12वीं भतेरी हो है। हाँ। एक महीना हो गया ब्याह ने, कर ले और बात दिखा, इसकी पढ़ने की इच्छा हो तो काम तो अपना बनने कर ले सै, या पढ़ लेगी। देख भागवान, मन्ने तो उसे दिन बूझ ली थी, मन्ने कोई मनाही नहीं। शर्माती ना बोलती हो मन तो तू बूझ ना या बात है, मैं बूझता अच्छा लगूंगा? बहू की गेल्या मैं के बतलाऊं बता? ठीक है सै ना। तू तो उनके गेल्या बूझ भी सके है, बता भी सके है, तेरे आगे वो खुल के अपनी जो भी मन में है सारी बता देंगे, मेरे आगे शर्मावेंगी, संकोच करेंगी। ना ना, थारी तो वा ए बात सै, देखांगे जिब पूछ ली थी, या बात तो मैं ही करूंगी। बेटा, पढ़ना चाहो ना, देख तावला पी गया बात बात में, अर मेरी चाय खत्म ना होंदी। तन्ने बेरा है ना, मैं चा सीली होने तै पहले पी लिया करूं, तू लागी रहे बातां में, वा चा हो जाए सीली, बादी कर देगी सीली चा। के करूं, बेचारियां के दोनों का ही बाप के साया कोनी। मैं तो न्यू सोचूं सूं, मेरी बहू सै ना खुशी खुशी रहे, अर इनकी आंख्यां में आंसू ना देखूं मैं। चिंता ना करे, ऊपरला बैठा है ना राम रुखाला सै, सारे काम ठीक हो जाएंगे। वो क्या करे, देख, अपना घर छोड़ के आवें सैं, तो ससुराल भी तो एक घर हो सै, कायदे थोड़ी करया करें, ये भी तो किसी की जामेड़ी सै। सही बात है। अपनी छाती पर हाथ धरना चाहिए। ना, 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 कत्ती चाहे सासू हो और चाहे कोई जिठानी हो, देख। ठीक है, तू मेरी गेल्या घणी बात ना कर, मन्ने जा लेने दे। ये मैं आ जाऊंगा पौन घंटे में, इतने रोटी टुक्का का करवा दे इन बहुआं ने कह के। मैं एक बार ना वो हाँ, मन्ने हाथ लगाण दे सो, इसी बात। कोई बात ना, आप कर लेंगी, वो दो जनी है, ठीक सै। उस सुरेश ने कही थी ना, वो एक प्लाट देखने की कह रहा था, गिरधारी वाला। ठीक सै, मैं जा आऊं, मार आऊं चक्कर ना, छोरा न्यू सोचेगा, देख बाबू ती कही थी, बाबू आया नहीं। ठीक सै, देख आओ, मैं शायद घड़ी उन बहू आऊं। ठीक है, आध पौन घंटे में आ लूं, इतने रोटी टुक्का बना लिए, भूख लाग रही है। ओ, हेलो। ओहो, फोन। बुढ़ाकड़ हो गई, औलाद तो थी। के करूं, दिमाग खराब हो लिया। हाँ, दिमाग खराब हो लिया, धर धर भूलै सै। किसे का ना सै ना, उनका होया करे दिमाग खराब तो। देखो, उड़े रुपया की गड्डी पावै सै। अच्छे कर्म कर रखे सैं मन्ने, न्यू थोड़ी सी। के करे सै? मैं तो किमे ना करता। अरे वा जचगी, किमे काम करवा ले। काम तो करके आई सूं, पर फिर बेरा के है, वा प्रिया आ जावे है, काम करूं, काम करूं। मन्ने तो कही थी, बेबे, थोड़े दिन होए सै ब्याह के, आराम भी करना जरूरी सै, आराम कर ले। और फिर तन्ने बेरा है, राज तो दो चार दिन आवे है और फिर चल जावे है। तो काम करण गया है वो, घूमण फिरण ना गया। और मैं तो कहूँ था, अब घूम आओ किते दोनों जने, टाइम मिल जाओगा। तन्ने इतनी फुर्सत भी है, तू इतना भी पूछ लेवे उसते? ना, तेरे ते कदे पूछी कोन्या मन्ने। ओह। अरे मेरी बात सुन, आंदे सारा काम का बोझ उस पर मत गेरे, किल्ले ला के काम करवा लिया कर। अरे तू पागल सै, मैं तो उसने बेचारी ने बालक का समान समझूं हूँ कि चल आई सै अर काम ना करे, बैठी रहवे, फिर के करूं, वा ए कोनी माने, उसका जी टिकाणा भी तो जरूरी सै ना, नी न्यू कह देगी बेगाना समझे है मन्ने। अम्बे, बेगाना वाली तो बात भी मत कर दिए। अर मन्ने न्यू बेरा पाट गया ना, जिस दिन देवरानी जिठानी वाला काम करे, अपना हिसाब लगा लिए। न्यू सोच, अक तेरी छोटी भाण है सै वा। तू मन्ने ना सिखावे, तन्ने बेरा सै, वा मेरी साथण भी सै अर मेरी देवरानी भी सै। अर मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान ने सदा है ना, न्यूए राखे म्हारी जोड़ी ने। आजकल बेरा कोनी के के सुणन में आवे है, देवरानी जिठानी की कोनी बने, न्यू है, म्हारे बीच में कदी छोड़ ने, कित लेके पड़गी बातां ने। अच्छाई पकड़या कर दुनिया की, बुराई तो देश पकड़दा हांडै है। अच्छाई तो पकड़ूं सूं, इब माँ बाबू देख ले कितने भले सै, मन्ने जमा बेटी माने सै। मैं तो न्यू कहूँ सूं, प्रिया भी न्यूए बन के रहवे जमाए। न्यूए रहेगी, समझदार सै। और जिस आदमी ने माड़े दिन देख राखे हो ना, उन सारी चीजां का बेरा होया करे। ठीक ही कह सै तू भी। ठीक सै, माड़ी कॉफी बना के ल्या दे ना। इब्बे तो आई सूं। मन्ने तू बैठी सुहांदी कोनी, काम करेगी ना कि वजन हल्का हो जाएगा। मैं तो बैठी कोन सुहाऊं, प्रिया के आगे अपना खड़ूसपणा ना दिखाया कर तू। अरे तो मेरे खातर बनवाऊं हूँ, गाम खातर कोना बनवांदा, कह दिए अक मेरे हाथ की पसंद सै उनने। ठीक सै, ठीक सै, बना के लाऊं, उरे बैठा रहिए। ना, भाज के जाऊंगा मैं, दीवार में लिकड़ गी ने। छोड़ ना, लाऊं हूँ मैं कॉफी बना के। जा। चलो, यो काम भी ठीक हो गया। दोनों ही बना तो सुथरी सै। सुणो सै के? हाँ भागवान, बोल। 6 साल हो गए राज के ब्याह ने। अर देखां नै बालक आली इब ताई भगवान। के बताऊं स्याणी, देखियो तो परमात्मा का आशीर्वाद सै भाई, उसे का प्रसाद सै। पूरी भ्याणी में हंडा दी, कोई डॉक्टर ना छोड़्या। ठीक। एक बात बताऊं स्याणी? डॉक्टरां की सुन ले, सारी चीज, सारी बात डॉक्टरां के हाथ में भी ना होती। किमे ना किमे मालिक का भी होया करे भाई, मालिक किसे ने किसे टाइम दे दे है, किसे टाइम ना देता है। देर सवेर वारी सवेरी। मैं तै न्यू कहूँ, म्हारी बहू के है ना, गोदी में पोता खेलो भाई, 6 साल थोड़े नहीं होते। बात तो ठीक कहो सो, और फिर एक बात और भी तो सै। क्यों, देखूं ने जिद्दे उदासी पावै सै, मेरे कान तो देख्या ही कोन जांदा। के करूं, देखती ही साथ मेरा और जी उतर ज्या सै। ना टेम पे बेचारी खांती, ना नहांदी। उसके मन में तो सै या बात। भाई, देख। एक बात बताऊं, कोई भी औरत हो, उसका सबसे बड़ा सपना होया करे कि वा माँ बने। सही बात है। ठीक है, और मैं समझ सकूं हूँ, बहू भी मैंने देखी है कई बार, गुमसुम सी हांडे जा, पहले तो या चहकती हांड्या करती आंगण में। देखो, मन में टीस तो रह जा है, ये मैं क्यूकर बूझूं? मैं तो न्यू भी तो सोचूं हूँ ना भाई, मन्ने शर्म आवे है बहू की गेल्या ये बात करती है, मैं क्यूकर कहूँ, क्यूकर बूझूं, क्यूकर इस बहू के मैं मन की बात जाणूं? तू बूझ लिया कर, किते और जे न्यू कहती हो, कोई डॉक्टर रह गया हो, कोई इसके दिमाग में हो, भाई मैं तो उड़े दिखा दूंगा ले जाकर, और तो के करूं भागवान? दिखाया करे, दिखाणे भी सिर छोड़ दूं ना स्याणा, पैसे लगाणे भी सिर छोड़ दूं ना, और आगे मालिक की मर्जी सै। अर देखां राज आवैगा, राज के आगे बात करूंगी। अक बेटा, इसने महंगे तै महंगे डॉक्टर को और दिखा। वो भी खोया खोया रहे है। के करे तो, वो उस पे कोन देख्या जांदा। सारा दिन तो काम करोड़े है। पहले आया करता, मेरी गेल्या बैठ जाया करता, को घड़ी बतला लिया करता। इब आवे है जिस दिन आंते हैं, सीधा अपना घर ना भीतर अपना कमरे में बैठ जाए है, रोटी खा ले है, बेना बोलता ही नहीं, बतलाता ही नहीं, के एक बात और भी तो सुन है। हाँ। सुरेश वाली छोरी सै वा हॉस्टल में छोड़ दी, बालक आंगण में भी तो खेलदा अच्छा लागे। या बात तो सही है। हाँ बेटा, बैठ जा राज। सुना, ठीक सै ना? बातचीत कर रहे हो? कुछ ना बेटा, बस या है अपने घर में की, और तुम्हारे धोरे के है बतलावण ने बेटा। मैं तो न्यू सोच रहा था कि मैं कहा बेटा, ये बहू ने किते और देखा भाली करावां भाई, किते कोई डॉक्टर हॉस्पिटल कोई जे तेरी निगाह में देखा, आड़े तो मन्ने सारे छाण बगाए बेटा, एक भी नहीं छोड़ा। या तेरी माँ है भाई, या धोखा पूजी भाई, मंदिरां में जाणा, रोज कोडी मूधी होई हांडे जाया, दिखा ले कदे में कोई भगवान अपने आशीर्वाद का फूल म्हारे आंगण में गेर दे रहे। पर लेकिन बेटा के करां, किते तो कोई बात हाथ नहीं लाग रही, के करां बोल। कोई बात ना बाबू, अपना हाथ पैर मारे तो क्या हो है, जब भगवान ने मर्जी होगी ना, जब दे देगा। अरे मर्जी के करेगी, मैं तो एक बात कहूँ सूं बेटा, गुड़गांव सै ना कोई बड़ा डॉक्टर तै बात कर, एक बार अपना तो पेटा भरांगे बेटा, न्यू के काम चल रहा सै। भागवान सारे वही डॉक्टर सैं, बस न्यू ला ले वे गुड़गांव में बैठे हैं, ये आड़े बैठे हैं, डिग्री इनकी सेम हो है। गलत बोलता हो तो बता बेटा, तू तो पढ़ा लिखा है, तू तो स्याणा है, समझे है, बाहर हांडे है। सही कहे माँ, बाबू सही कह रहा है। डॉक्टर तो सारे एक हैं। ये वही डिग्री हो, वही औजार हो है, वही उनके धोरे वही ज्ञान, वही चीज वो पढ़ रहे हो हैं। बता कोई न्यारे, वो उतर के ऊपर तक कोई न्यारे आ रहे हैं। वो कह्या करे स्याणा, लागणी हो ने तो राख की चूंटी लाग जा, ना तो लाख रुपया की दवाई भी ना लागे। मानो सै बात तो। दूसरी चिंता एक और भी तो सै ना स्याणी। के बात है? जितने डॉक्टरां के जावां हां ना, जय ढाल की नई नई दवाई बदल बदल के दे दे हैं। अब या बहू है, के इसका शरीर सै, के इसकी उम्र सै, शरीर की भी ऐसी एक आजू बाजू सी है, और वो दवाई गोली हो है गरम, और इतनी गरम दवाई गोली खा के के तो शरीर में रह जा है। सुणे, माँ की इसने भी टेंशन रहे, फिर नू भी सोचे सै, भगवान मेरी गोदी भर दे, तो माँ की भी आत्मा ठंडी हो जा। क्यों? भाई इस कने, बाप इस कने, एक माँ का तुतड़ा दिखा सै इसने। गोलियां की बात तै याद आया, प्रिया आज कहण लाग रही थी, बोली, मेरी और हिम्मत कोनी, मैं नहीं खा सकती गोली और। भाई वा और के करे रे बेचारी। अरे इसी भार्या भार्या 500-500 mg की गोली में रह रही है। अरे के तो उसका जाथर सै बेचारी का, इतनी गरम गोली सै मैं। अरे वो हाथी के हाथी ने गेर दे मेरे यार। हैं? सही बात सै बाबू, ये के करया जा पर? करया यो ऐसे, गुड़गांव तसल्ली कर, और अच्छा तै अच्छा डॉक्टर देख बेटा, पीसा की तो आपने बेरा ऐसा अपना कमी कोनी। ठीक सै, यो तो मैं भरम मिटाऊंगी। मेरे पे या बहू उदासी देखी कोन जांदी, मेरा तो बड़ जैसे खाया पिया। बाबू, मेरे साथ का दोस्त है रोहित। हाँ। उससे बूझूंगा, उसके निगाह में कोई ढंग का डॉक्टर होगा ना, वो थोड़ा घूमता फिरने माणस है। देख लिए बेटा, आजकल बेटा गुड़गांव में घणे हैं। आजकल कोई रोहित राहित का वो कोनी, अपने डायरेक्ट सीधी बात कर और सीधा डॉक्टर तै मिल। प्रिया, क्या हो गया? कुछ ना। सारां ने रोटी खा ली और तू ए रह गई, कद खाओगी? चल रोटी खा ले। मन्ने भूख ना है। प्रिया, नू जी छोटा ना करे, देख मैं तेरे गेल हूँ। अर पागल, तू नू सोच, तू कितनी खुशनसीब सै, तने इसे घर वाले मिले सै। इतनी बात होगी, फिर भी तेरा साथ देने लाग रही सै। समझ इन बातां ने। इब उनका दिल रखण खातर रोटी तो खा ले तू। मैं खुशनसीब? मैं तो न्यू सोचूं, मेरा जितना बदनसीब है कोई दुनिया में कोना, मैं क्यूकर खुशनसीब हो सकूं? बोली किसी बात करण लाग रही सै तू? तन्नै बेरा सै कितनी खुशनसीब सै तू, जो इसे घर के मिल गए तन्नै, ना तो औरां के घर के होंदे नै, बांझ बांझ कह कह नै तेरा जीणा हराम कर देंदे उरै। फिर मन्नै इस घर नै खुशी के दी है? किमे भी तो ना दिया। माँ बाबू सबका सुपना है कि हम भी राज के बालक नै खिलावां, और एक मैं, मन्नै उनके सारे सपने तोड़ दिए, फिर भी वे मेरे तै कुछ कोन कहते। पर मन्नै बेरा है ना। रोवै ना। देख, मेरे बालक भी तो सै, तेरे बालकां में अर मेरे बालकां में के फर्क सै? उननै अपना बालक मान ले। अच्छा, ले रोटी खा ले, रोवै ना बावली। ना, मन्नै भूख ना आई बे, फिर खा लूंगी। खा ले ना रोटी। ना बेबे, कोनी बे भूख। चल कोई ना, थोड़ी देर आराम करके आ जाइए, ठीक सै? रोइए ना, जी छोटा ना करै, किमे ना किमे समाधान निकालांगे तेरा भी, ठीक सै? अर एक ना एक दिन देखिए तू, भगवान तेरी खूब सुणेगा। कोई बात ना, रोइए ना, हैं? आऊं सूं मैं। बेरा ना कद आवैगा वो दिन, मन्नै ना लागता। जब 6 साल में ना आया तो आगे क्या होगा? सब झूठी उम्मीदें हैं मेरे तै। भागवान, देख ऊपरला जो मालिक बैठा है ना भाई, यो करया करै। ठीक सै भाई, दुख इसनै दिया है, सुख भी यो देगा। करणा तो इसे नै ही सै। या तो सही। राज, उरै बैठा सै तू, थोड़ी शर्म कर ले, जा प्रिया नै रोटी खुआ दे। क्यों, क्या हो गया? अरे, के बात होगी बहू, रोटी क्यों ना खांदी फिर वा? बाबू, बेरा नहीं, उसकै तो घणा ही दुख लाग रहा सै, दुख मान रही सै कती। राज, बेटी। तू तो समझा कर रोटी खुआ दे, मन्नै तो बतेरी समझा ली। दुख मान्या तै के होगा, या तो भगवान की मर्जी सै। बावली ए सै वा भी, समझै कोनी। कती बावली हो रही है, अर मैं क्या कहता, रोटी खा लिए। तन्नै कही, आए बहू, समझाई तन्नै? मैंने कही थी, माँ मेरे पै रोंदी कोनी देखी जावै, अर वा रोण लाग रही सै नीचे इतनी। भाई राज, एक काम कर बेटा, समझाओ, जा तू समझा, जा तेरी मानेगी। ठीक सै बाबू, जाऊं। हाँ, जा समझा, उसनै रोटी खवा। देखे, रोटी खाए बिना पार नहीं पड़ेगी। अब भाई, बिना रोटी खाए दवाई क्यूकर असर करेंगी? वो कहा करै किमे तो पहली सै एक मुट्ठी हड्डी, हाँ। किमे रो रो क्यों बावली हो जाएगी, फिर रोण तै के पता गोदी भर जाएगी। नहीं, एक बात बता ना, फिर रोटी छोड़े तै के होगा? बावली सै। मैं भी काम छोड़ के आई हूँ, मैं सोची चल राज नै कह दूँ, मैं काम कर लूँ, अर कोई बात ना, तम बतला लो, ठीक सै? ठीक सै बेटी, जा कर ले, समझाती रहा कर उन्हें बीच बीच में, तो तेरी मान जा तै वा। देखिए भागवान, बता, अन्न की बांधी काया हो है, रोटी टूका छोड़े तो बता के सारा लागे, किमे हाथ लागे है इसतै? के हाथ लागे था? बावली है या बहू भी, बता। कोनी, अपनी माँ कानी तो देख देख के इसकै तो कुरड़नी लाग रही सै। अक माँ सोचै तो या भी देख ठीक सै। क्यों? सोचै तो सै, आजकल पर तन्नै बेरा सै, खात का कूड़ा चल रहा सै, बीमार किसकी माँ की देही सै, के रह रहा सै आजकल हाड्डां? 5-4 दिन पहले की माँ का ही फोन आया था, वा भी न्यू कह थी, अक संभालो उसनै, वा फोन के ऊपर बात करे है, मन्नै वा उदास उदास लागी जा है। ये बता इसकी माँ नै मैं के कहूँ, ये बता क्यूकर संभालूं इसनै, हैं? समझा दी माणसां की तरियां, इब या मानना कोन्या, अपने अपने बारे में देखे है, म्हारे बारे में या बैरण किमे देखती कोन्या। अरे म्हारे बारे में ना, कम से कम अपनी बीमार, अपनी बूढ़ी माँ कानी देख ले, इसकै किमे हो गया तो वा कित जागी? सही बात सै। उसनै तो वा कहा करै, या छोरी ए दिखै सै, और कौन दिखै सै? अर सै भी के उसकै आगे पीछे? बता। वो कहा करै, अगली आंख का तारा या एक ए सै। फिर भी कोनी इसकै समझ में मैं तो इसनै स्याणी मान्या करता, मखा समझदार सै। या तो बता कती सै, ले थोड़ा बहुत दिमाग होगा ना, फिर क्या ना। इसे टाइम के ऊपर तो हिम्मत तै काम लिया करै ना, समझाया कर उसनै, जा तू भी जा, बल्कि मैं कुआं आड़ै लोट ल्यूं। बस तेरे तो लोटण की लाग रही सै। तो घाम में लोट ल्यूं, माड़ा नहाया था, जाडा लाग है। ठीक सै। जा समझाइए उसनै, रोटी पाणी खवाइए, न्यू कह बावली न्यू नहीं करया करते। बता। ए भगवान, देखिए खैर सुख राखिए। प्रिया, न्यू मायूस होई क्यूं बैठी है? बस न्यूए। अरे भाभी ने तेरे तै रोटियां की, रोटी ना खाई? भूख ना है जी। किसी बावली बात कर रही है, न्यू बता, जो तू चाहवै है, रोटी छोड़्यां तै मिल जाएगा? पागल ना बण्या करते। मेरा मन ना है रोटी खाण का। देख, इब घर कानी आस है, तो फिर तू क्यों आस तोड़ रही है? मैं दिल्ली गुड़गांव किसी अच्छी डॉक्टर तै बात करूंगा, और फिर तन्नै लेके चालूंगा। डॉक्टरां के दिखाण की भी कसर ए छोड़ी है के? सारे ढोल बजा लिए। जै होणा होंदा ना तो इब तक हो जाता। घर कां नै झूठी उम्मीद लगा राखी है। बावली, तू नू हौसला मत तोड़ै अर हंसती खेलती रह्या कर। हंसण खेलण जोगी तो भगवान नै छोड़ी है ना, क्यूकर हंसूं? बावली, लोगां के 10-10 साल ना हो, वे भी तो सब्र कर राखैं हैं। अर अपणे तो 6 साल होए हैं, क्यों बावली बात कर रही तू? सब कुछ ठीक हो जाएगा। 6 साल थोड़े हैं जी, इब नै तो स्कूल में जाण आला हो जाता, पढ़ण लिखण आला हो जाता, बोलता। देख, नू दिल माड़ा करेगी ना, तो तू और बीमार हो जाएगी। ठीक सै, और रोटी खा ले और दवाई ले ले अपणी। ठीक सै, खा ले। सूखी सूखी लकड़ी है, काढ़ लियो, रोटी सूनी बन जाओगी इनकी। तोड़ी कोनी के लाकड़ी बे? कित तोड़ी सै, रोटी पोण जाऊं थी। प्रिया को तो दिमाग खराब रहवै सै, के करूं मैं, बता। करणा तो तन्नै ही पड़ेगा, तन्नै ही समझाणी पड़ेगी। वा तो बाळक सै, दिल पे लेके बैठ रही है इस बात नै। मैं तो समझाऊं सूं, कहूं हूं उसनै के प्रिया दिल छोटा ना करै, कदे ना कदे तो सुणेगा भगवान। इब वा ना मान्नै तो के करूं मैं? अरे ना सुणेगा तो भी के हो गया? नन्नू रही, वा के उसकी कोन्या? जिसी अपणी सै, उसी प्रिया की, राज की हो। या बात तो उसनै समझाऊं हूं, फिर उसका दिल तो कोनी मानदा। बता इब के करां आपां? आपां तो के करांगे, करणा तन्नै पड़ेगा। क्यों, तू बड्डी है, समझदार है, समझाणी पड़ेगी वा। के समझाऊं उसनै? उसनै या चीज समझा, अक इन बातां नै लेके ना बैठै। नन्नू नै राख लेगी, इतनी वा है तो उसकै। सारी बात कह ली मन्नै उसती। भीतर बैठी कमरे में रोवै थी ना, जिब कही थी मन्नै कि मेरे बाळक भी प्रिया तेरे बाळक सै। फिर इब तन्नै बेरा है लुगाइयां का दिमाग किसा होवै है। ओ, वो तो सही है। फिर सारी हाण इसे चीज में बैठी रहेगी, बीमार और हो जाएगी। या बात तो सै, ज्यादा रोण तै भी दिमाग की नसें पाटा करैं। कोई बात ना, एक बार और समझा लूंगी मैं, तो यो ही कर सकूं। देखो, अर फर्क मैं, तमनै बेरा है, उसकै गेल कर कोनी सकदी, क्यों प्यार ए बहुत घणा करूं हूं मैं उसतै, बेबे मानू हूं जमा ए। कोई बात कोनी, तू एक बार और कह के देखिए, मान जाएगी। तेरी नहीं मानेगी और किसकी मानेगी? और कह दे, क्या कोई तन्नै किमे कह, कह दे इस चीज के बारे में? अपणा आप पे फील कर रही। सही बात सै। ठीक सै, लाकड़ी तोड़ के ना आ जा। हाँ, कोई बात ना, जाओ जी आप, आऊं मैं। देखूं था घर नै, मैं घर नै कोनी पाई, मखा। ये लाकड़ी लेण आई थी मैं, चल रोटी पो दूंगी टाइम से। हाँ। और आज प्रिया नै खुआ दूंगी रोटी टाइम ते। ठीक। निकल जा। आए माँ। हाँ। बाळां कै मेहंदी ला ली? लगा ली बेटी, मन्नै तो सिर में दर्द रहा करदा। माँ, जाड्डे शुरू हो गए, खामखा सिर में ठंड बैठ जाएगी, कोई ठीक कोनी होगी। कोई बात ना बेटी, देखी जाएगी वा तो। और बता माँ। ठीक सा बेटी, मन्नै को थी, मन्नै किमे डर लागा था किमे आस ऊस है कि ना तन्नै, मन्नै तो घणे दिन होगे बेटी बाट देख। सुणेगा जब भी सुणेगा। माँ। हाँ बेटा। गुड़गांव डॉक्टर तै बात करी है, बढ़िया डॉक्टर सै, उत तै दवाई चालू करवाऊंगा जी। देख ले बेटा, उड़ै तो मिले तो डॉक्टर बहुत बढ़िया सै, नहीं तो बेटा आड़ै दिखा देंगे, आड़ै भी बताओ। अरे माँ, सारा जहान छड़ मारया हमनै उरा का तो। अच्छा। ये बढ़िया डॉक्टर सै, मेरे दोस्त तै बात करी थी, उत जाऊंगा फिर मैं। ठीक है बेटा, इन्हें दिखा ले, दिखा के भगवान सुण ले तो। हाँ, भगवान सुणेगा जब तो बात बनेगी। न्यू बेटा, उड़ै का भी घर खुल जाएगा, और बेटा आड़ै की भी आस न्यू हो जाएगी, बेटी का पीर तो हो गया, हाँ? ठीक सै माँ, तू चिंता ना करिए, सब किमे ठीक करेगा भगवान। बेटा, चिंता तो थारी है सै मन्नै, और किसकी चिंता होती? माँ, तू क्यां नै चिंता करा करै? देख, तेरी बेटी पे घणा ही बड़ा दुख पड़ रहा है ना, फिर भी चैन तै रहै, सुख तै रहै, कोई कहणिया सुणनिया ना। आराम तै खाऊं और आराम तै सोऊं। ये बेटी। अरे इस तै और न्यू बूझ लियो, इसनै उत कोई तंग करता हो तो बता दिए। ना तो बेटा। मैं के फारसी बोलूं सूं, न्यू ए तो कहूं हूँ। ना बेटा, तंग करै तो या मन्नै सारी बतावै। बेरो कोनी, पेट में दाब रही हो बात नै। ना बेटा, इसी तो मेरी बेटी सै कोनी, अब पेट में बात दाब लेगी और वा एक मन में होगी, मतलब दाब भी रही होगी। माँ, इसकी हांसी करण की आदत सै, जाणै कोनी। मन्नै बेरा बेटा या तो, हैं? देख माँ, इननै किसे लित्तर पहर के आ रहे हैं। कोई बात, शर्म ना, एक साथ शर्म जा रहे हूँ। देख ले माँ, के मजाक करी है, बैठक में जूते पड़े हैं और न्यू कह चप्पल पहर के आया है। बेटा, करी जागी, अपने घर में आ रहा, के दूसरे के थोड़ी। हाँ, मैं तो चप्पल पहर के जाऊंगा, बता के करेगी तू? ओ, मैं तो किमे ना करूँ देवता, डट जा। माँ, घर नै छोड़ के आऊं थी, पर ना डट ना जा, दो चार दिन आपकी माँ धोरै रह जा, तो पाछा पाछा आया है। बेटी, यो भी डट जाएगा, इसका के घर कोनी? हाँ। बता इबे। डट जाओगे फिर? डटेगा मेरा बेटा तो। हाँ, डट जाऊंगा एक रात। जमाई सै तो मेरा बेटा, हाँ, डटा। एक रात डट जाऊंगा। दो चार काम भी क्यों करो फिर? दो चार दिन डट बेटा। माँ, मैं तो सच में एक हफ्ता रुक के आऊंगी। काम सै थोड़ा, हाँ, तन्नै बेरा काम भी डमालना पड़ै है, अर इब ऊपर तै या भी डमालनी पड़ेगी। बेटा, इब तो काम तो सारे करने पड़ेंगे। बस, जब कह रहे थे, मैं एक रात मिला ल्याऊंगा। देख लो बेटा। कोई ना माँ, और सुना, तबीयत ठीक रहे नी? हाँ, ठीक सूं बेटी मैं। फिर दवाई चल रही है, बंद कर दी? दवाई तो बेटा मन्नै बंद कर दी। क्यों? क्या था माँ? बेटी, उन दवाई तै चक्कर घणा बण्या करदा, अर मेरे पै ना तो ली जांदी, अर सारा दिन ना तो काम बणदा ना, और मन्नै तो बेटी छोड़ दी बे। माँ, दवाई क्यां तै छोड़ी है तन्नै? घणी बीमार हो जाएगी। बेटी, इब टेम आ लिया, कितने एक दिन दवाई खांगी? देखियो, किसी बात करे है माँ, दोहता दोहती कोन देखणे तन्नै। ए बेटा, करम में होंगे तो देखी जागी, नी ऊपर जाण का टेम आ लिया बेटी मेरा। ये बावली बात ना करया कर माँ तू, ठीक सै? अर अपनी दवाई चालू कर ले। लो कोई ना, थम बतलाओ, मैं चा बना ल्यूं बढ़िया सी। हाँ, ठीक सै, बना ले। बेटी, बना लिया। कितने दिन होए छोड़े दवाई? बेटा, दवाई छोड़े नै तो मन्नै थोड़े ही दिन होए सैं। तो बस, तो कोई बात कोनी। अर पैसा धेले की बात सै तो मेरे तै बता दे। शर्माने की जरूरत ना है, मैं तो तेरा बेटा ही सूं। पीसा धेली आली तो बेटा सारा सौदा ठीक सै, पीसा धेली भी सै, अर फिर कोनी, दवाइयां तै घणा चक्कर बणन लाग गया। तो ठीक सै, मैं, कोई बात कोनी, मैं दूसरे डॉक्टर तै बात कर ल्यूंगा अर तेरी उत्तै दवाई चालू करवा दूंगा, ठीक सै? ठीक सै बेटा। भाई, थोड़ा आराम तै चल्या कर स्कूटी लेके। बता, इतनी दूर खातर चोट खा के बैठ गया। भाई, चोट यो न्यू खावै है, मंदी तै चलावै कोन्या, वो कान पकड़ ले है अर उसनै मरोड़ दे है। भाई, ये चोट खाण का सौदा हो है ना री। बाबू, जमा मंदी चलाण लाग रहा था, आ रही थी। के आ रही थी? बोई, खूंटा पड़ा रही थी मेरा। बच गया। बच गया? हाँ। कोई साधन ना होता था, नहीं तो हो गया था। बस तू मेरे मुंह तै उल्टा सीधा को आओ। रहण दे भाई, त्योहार के दिन उल्टा नहीं बोल्या करते, के बेरा के मुंह म्ह तै लिकड़ जा। अर देखे, भागवान इसा है इस बहू का। बेटी, एक तो तू अपना ध्यान ही खुद रख्या कर, ठीक सै? मन माना म्हारे तै कोई काम बताया जा, कोई बाहर काम ना करिए। ले ना फिर तेरा तो। ठीक सै भागवान? ठीक सै। पाणी पात की बाल्टी ऊपर ल्याणा ले जाणा है, कोई बाहर चीज ठाणी धरणी है। आच्छी बात करो हो थम तो, इसी बात करो जणा मैं तो लखणे कोनी, मैं जाणू सूं। भागवान, ज्ञान तो तन्नै सारा जाणू हूँ, पर मेरा भी कोई फर्ज बणे है ना। मन्नै बेरा सै स्याणा, मन्नै के बालक कोन जामे, बालक का दर्द के हो सै? पाणी पात सारा ऊपर ल्याके टेक दूंगी मैं, बहू नै दुख कोनी पाण दूं। राज। हाँ बाबू। बेटा, इस बहू नै चेकअप खातर दो चार दिन में डॉक्टर कै लेकर जांता रहिए, अर तड़कै सांझ इसका जूस बांध दो। अर अल्ट्रासाउंड भी करवा दिए इसका, कदे याद ना रहवै। अल्ट्रासाउंड तो इसा है बेटी, देखो घणा अल्ट्रासाउंड ठीक नहीं रहता है, उसकी जो ये रेंज होया करे ना, ये बालक की खातर ठीक नहीं। जब कदे जरूरत हो, पेट वेट में किमे दर्द महसूस करे बहू, अर तो उस टाइम पे ले जाइए बेटा, घणे अल्ट्रासाउंड के चक्करां में नहीं पड़्या करे। ना बाबू, तो 3 महीना पे करवाऊंगा। हाँ, ठीक सै बेटी। तन्नै ना बेरा इन चीजां का, मैं जाणू सूं, हैं? बेटा प्रिया, खाण पीण का ध्यान दे लिए, सब तै बड़ी बात तो खाण पीण का ध्यान की सै। माँ, थम क्यों चिंता करण लाग रहे हो? अर फिर थम सारी रहे ध्यान राखणा। चिंता क्यों ना करां, इतने सालां में तो भगवान नै अपणी सुणी सै। अर फिर तू अपणा ध्यान राख्या कर, ठीक सै के? ध्यान तू भी राखिए अर घणा ऊपर नीचे काम ना करण दिए। ये सारा दिन ना बेगाना आली बात ना करा कर, तन्नै अच्छी तरियां बेरा सै, मैं उसनै अपणी छोटी बेबे मानू सूं, फिर भी ये बात करे जावे है। कोई बात ना भाभी, रोला ना करे, पर ध्यान रख लियो, इतना कह रहा है बस। इस बात पै तम लड़ मत पड़ियो। अर देखे इसा भागवान, मन्नै तो बेसब्री तै बाट सै, कोड बै मेरी गोदियां मेरा पोता आवे। अर देखे बहू, मैं तो ना फिर फालतू फंड के ये बाहर जाणा, ताश खेलणा, सब कह नै छोड़ दूंगा, अपणा घरां रहूंगा, मेरे पोते गेल्यां खेल्या करूंगा। अर कह्या करे ना वो भी, दादा का तो दूसरा रूप होया करे, पोता दूसरा जन्म होया करे। क्यों बाबू? हाँ बेटा। पोती होगी के कम सै? बेटा, पोती होगी तो वा लक्ष्मी का अवतार सै, वा उसतै ही बढ़िया। बाबू, फिर एक चीज का ध्यान रखिए। हाँ बेटा। नोनू भी लड़्या करेगी थारे गेल्या? बेटा, सारे बालक एक से सैं मन्नै तै, हैं? मन्नै तै सारी पांचू आंगली बराबर सै बेटा। क्यों, उसका प्यार बंट जाओगा? ना, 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 कत्ती ना बटे, न्यू क्यूकर प्यार बंट जाएगा? न्यू क्यूकर बंट जाएगा भाई? बालक सारे एक से होया करें। ठीक सै, इब आड़े बतलाई जाओगे, अक और भी किमे करोगे? आराम भी करना। ले जा, जा। माँ, कितना खाऊं? इबी तो जूस पी के आई थी ऊपर, इतनी देर में फेर खा लिए। हाँ, ठीक सै बेटी, जाए बहू, ले जा, आराम तै जाइयो। और के? आराम तै जाऊंगी बाबू। हाँ, ठीक सै बेटी। भाई भी इसका थोड़ा खास ख्याल राखियो रे। ठीक सै, या वो भी थोड़ी मनचली सै। राज, खास करके तन्नै राखणा बेटा ध्यान। ख्याल रखणा माँ, जितनी देर घर नै रहूँ उतनी देर तो रख लियो हूँ, पर काम पर जाऊंगा पाछै मैं कित रखूंगा? भाई, काम की छुट्टी ले ले और मुंशी आप संभाल ले सारा काम। चल, ठीक सै भाई। ठीक है। अर देखे भाई, देखे इसा है, इन दिनां में घणे हैं ये तेज चाट पत्ते, ये चीज इस तै बहुत कती नहीं खवाणी है, ठीक है? वे सेध करेंगे, बादी बूदी का कारण होया रही है। ना बाबू, गरम चीज ना खवाऊं। हाँ, मैं जाणू, सात्विक चीज खाइए, सुपाच्य चीज, जो के जल्दी हजम हो जा, जल्दी पच जा, कोई गरम चीज नहीं, ठीक सै? हाँ। पपीता, सपीता, चीकू, ये चीज कती नहीं खवावे, इनकी तासीर गर्म होवै, आम नहीं खवावे। मैं सारी चीज जाणू, या तेरी माँ या नरी पत्ते चाट थी, इसती मन्नै कदे कुछ नहीं खवाया। ठीक सै, ध्यान राखिए तू भी। देख, जब तुम इतने लामे लामे 6-6 फुटे हो। कोई बात कोनी बाबू, डॉक्टर तै मन्नै सारी बात कर राखी, डॉक्टर नै बता राखी मेरे तै भाई के खुआणा है, के नहीं खुआणा। हाँ, ठीक सै तो। आजकल के बालक घणे चंट सैं, हरली टेम किमे और थी। हम तो माँ बापां तै भी डरया करते कि मैं ल्यान्दी आनी रहण दे। बस माँ, बस, बस, बस कर। एक काम कर, आपां चालां हां, लड़ण दे ना। हाँ। भाई, देख के जाइए तू भी रे। ओ, तू भी डेढ़ टांग, तू भी देख के जाइए। ठीक सै। ले जा रे इसनै ढंग तै। ले यार, कितना को डब चोट खा के बैठ जा है। देख के भी क्यूकर कथक करता चालै है, पहले कही थी आराम तै चलाया करे। एक बार इसके नीचे किमे आ जाओ, जमीन में भाज या उड़ा दूं। हाँ। ले मैं भी जाया एक बार देख, 3 दिन ये चप्पल पहरी हांडण लाग रहा हूँ, वो जूती दे राखी है गठनी एक बार, उन जूतियां नै ठा ल्याऊँ हूँ। इतने दिन में अपणै खुशी आई सै, ये जूती गठन ना नई ल्यावां, ये जोड़ी धोती कुर्ते। आ तो नई भी आ जाएंगी, मैं के काम आऊंगी बावली, मैं 6 महीने चलाऊंगा। घर तै बाहर निकलने का ध्यान चाहिए। चढ़ जाएगा। इतनी तो बालक बैठे जो दो घड़ी बतलाया ना जा। तेरी गेल्यां ना बतलाऊं सारी उम्र, और किसकी गेल्यां बतलाऊं, बोल। अच्छा। ये 5 किलो बतेरा, 10 लाऊं? चल ने, 5 किलो घी के आवै सै, एक आंगली आवै सै। 5 किलो घी। चल ठीक है, 10 किलो घी की मैंने बात कर राखी है पहले। घी पूरा 25 किलो दूंगी, बोलने ना 25 किलो दे। और तो एकदम इतना कित तै ल्याऊं? एकदम इतना कित तै ल्याऊं? एक जगह तो पाँच मतलब नहीं उसे, वो केस है। रजने का जागा कि उसे खतने का जागा? ना, ना, वो खातियां के कह ल्याऊंगा। एक तो उसके तै ल्याऊंगा, अर एक राम मांगे खाती का कह दिए ने। 5-5 किलो दो जगह बोल राखी है, और जो तैयार हो रहा होगा ना, तो मैं सांझ ने ठा ही ल्याऊंगा। ठीक सै, अपणा बढ़िया तरी, अपणा चिकना खा लेगी बहू, बालक सुथरा होगा, ठीक ठाक होगा। हे भगवान परमात्मा। चल ठीक सै, ठीक सै। कोई ना, किमे और लेणा है के बाजार में तै? ठीक है, ठा ल्याऊंगा, किमे फ्रूट ले आऊंगा। बेरा है ना, चौगरदे तो के पी पी हो रही सै, सुन्ने बणा राखे सैं कान जम्मा। पर मौसम माहौल देखिए, मौसम तो भाई कितना धुम्मा है इस हवा में, देखिए सब बदन आंख्यां में जलन रहे। तेरे तेरे के सब कहे सिर सै। के सर है? ये बात बेटा राजू, किस लिए टेंशन में हो रहा है? बाबू, एक गलत काम और हो गया। अरे, के हो गया? प्रिया की माँ एक्सपायर होगी। हैं? हाँ रे, न्यू क्यूकर रे? ये दवाई पाणी बंद कर दी थी, वो पाछै उसकी तबीयत बिगड़ती चली गई। अरे, वा तो बीमार रहा करती, उसनै तो संभालने भी कोई ना था। तो सुण फेर, बैठे के सो हाथ पै हाथ, चाल के भी आणा पड़ेगा। जाके तो आणा पड़ेगा। चलो। और वो बालक है, उसनै तो नहीं बताई होगी। ना, मन्नै उसतै, पागल सूं मैं। बेरा तो पटेगा, फिर के करांगे? बेरा के था, न्यूए भुला चुपड़ा के राखणी पड़ेगी। अक बेटा तू इस हाल में कोन जाया करै सै, बणगी वा बणगी, के करेगी बुआ? सही बात। मुश्किल तो भगवान नै सुणी सै। उसनै बतावां ए कोन्या। ना, ना, या बात हो सकै है के जी, एक आप ही घर तै चालां अर उसनै बेरा ना पाटै, के बेरा बालक सै, दिमाग में के बात जाऊंगी, अच्छी बात करो तम भी। फिर कितनी नाजुक कंडीशन है उसकी, उसके हाल देखे हैं। सुण, सुण, कोई न्यू कह देंगे, चाचे ताऊ, हम उसकी माँ का नाम ना लिए बेटा एकदम तै। वो हाँ। ताऊ तो का नाम लिया जाएगा। कहते उसका ताऊ रामफल गुजर गया। हाँ, बस। ठीक सै, चलो तो। चल। तो हो गया। तो आना पड़ेगा, रिश्तेदारी का मामला। बेटी। माँ। बेटी। बेटी। प्रिया बेटा, संभाल अपणा आप नै। ना बेटा, किमे बात कोनी। बेटी। वो तो तेरे ताऊ, मतलब वो है। ना माँ, माँ, और झूठ ना बोलो, मैंने सारी बात सुन ली। बेटी, देख। बात तो तन्नै सुण ए ली। तो बता यो हाल, भगवान नै मुश्किल तो अपणी सुणी सै। Our new करेगी तो बेटा, इसनै के कसूर करे? अर के बेरा सै इसनै, रो ना लो, बस। माँ। के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो सारे? राम ने प्यारी हो गई। बस बेटा, बस। मैं जाऊंगी मेरी माँ धोरै। ना, ना बेटा, ना, ना। मैं जाण लाग रही मेरे लाडू। माँ, तू किसी बात करे? मैं अपनी माँ ने आखिरी समय में भी ना देखूं। बेटा। इसी हालत में कौन जाया करे किते? डॉक्टर ने मना कर रखा है बेटा, तू सोच। माँ, ना, माँ। मैं तेरी माँ हूँ बेटा। डॉक्टर तो न्यू मना करे, मैं मेरी माँ धोरै जाऊंगी। ना बेटा, फिर मैं कद देखूंगी अपनी माँ ने? प्रिया, सुन सामने, बस डॉक्टर ने मना करी है ना, बेटी, वैसे ना जाया करी। इसे की ना मानना है, मेरी मान ले बेटी। ए, देख तेरी के ता हालत सै। अब बेटी, इस हालत में तू जावेगी हमारी गेल्या, आए कि और ऊंच नीच होगी, जो होनी थी वा चली हो। हाँ। हैं? बाबू, आज मेरी माँ का आखिरी दिन है, अर के आज भी ना जाऊं। प्रिया, माटी को के देखना? बेटी, ए बेटी। न्यू ना बोलो जी। ए बेटी, देख मेरी सुन प्रिया, बेटी। जो हो गया वो हो गया। ए लाडो, बेटी देख, जो होना था सो हो लिया, इब जो बच रहा है ना, वो संभाल के रखना है, इतने देख ले। बेटा। तेरी हिम्मत काम आओगी बेटी। अपना ध्यान रख। मैं कही थी माँ तै, माँ तू दवाई बंद ना करे, ना तेरी तबीयत घणी खराब हो जाएगी, पर मेरी ना मानी। बस लाडो, एक भी ना सुनी। बेटी, टाइम आ ही रहा था उसका, ठीक सै। बस। और मैं के हाथ डालेंगे मेरी बेटी। तेरे किमी हो गया तो हम कित बड़ांगे, न्यू बता दे बेटा। रो मत ना बस। राज, चलो भाई, बाबू चलो गाड़ी ले आया। हाँ, चलो भाई। माँ, ले चलो मन्ने भी। बेटा, मैं नहीं ले जा सकती। हम जावां, ठीक सै? हम जाए हाँ बेटी, हैं? तू संभाल, बैठ, संभाल इसने। इसकन रे। चल भाई। बेटा, के अरे कोई मन्या, तबीयत खराब हो जाएगी तेरी, ठीक सै? ध्यान रखिए बेटा अपना। के को लाडू, ध्यान रखिए। हे भगवान, एक माँ का साया था, यो भी ना छूटे। बेबे, मैं भी गई ना, जद भी मैंने अपनी माँ तै कही थी, माँ तू किसी बढ़िया डॉक्टर के दिखा ले, पर उसके मुंह पे तो एक बात रहा करती, मेरा जाण का टेम आ लिया, जाण का टेम आ लिया। उसने मेरी एक नहीं सुनी, उसने न्यू भी नहीं सोची, अक तेरी छोरी का तेरे अलावा कोई कोनी। रोवे मत ना प्रिया, कोई बात ना, चुप हो जा। चल तू आराम कर ले, चल भीतर। ना, देखिए तेरी हालत। चल ना प्रिया, चल आजा, दवाई का टाइम भी हो रहा सै तेरे। हेलो। हेलो, हाँ भाभी। राज, तू जल्दी घर ना आ जा। के हो गया भाभी? प्रिया का पेन शुरू हो गए। कब सी होया है? इबे थोड़ी देर पहले, जब उसने अपनी माँ का बेरा चाला। अच्छा, न्यू करो भाभी। हाँ। उसने आप जल्दी हॉस्पिटल लेके जाओ, हम उड़े आवां। हाँ। ठीक सै, तो मैं लेकर जाऊँ और तू आ जाइए फटाफट, ठीक सै के? ठीक सै, मन्ने हॉस्पिटल का नाम बता दियो। चल ठीक सै, जाऊँ मैं भी उसके धोरै जाऊँ। ठीक है, ठीक है, जल्दी जाओ। डॉक्टर साहब आ गए। हाँ जी, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, कैसी है मेरी वाइफ? अच्छा जी, वो कोमा में चली गई है। उसको डीप वेन थ्रोम्बोसिस नामक बीमारी होगी, जिसकी वजह से उसके दिमाग में खून कम जा रहा है और वो बेहोश। हाँ जी, फिर इसका कोई इलाज? सीरियस है जी, देखो कर रहे हैं। घणी गंभीर बीमारी है। गंभीर है जी। हाँ जी, मिल सकते हैं एक बार उनसे? एक बार मिल लो, है वो कोमा में। अच्छा जी। देख सकते हो। चलो। चलो जी, एक बार देखे भागवान, चाल के ज्ञान से बुढ़िया है। हाँ। बेटी। प्रिया। प्रिया, बेटी प्रिया, एक बार तो देख बेटा भाई नै, देख भाई रहा। बोल बेटी, बोल रही क्यों कोनी? कुछ तो बोल। बेटा प्रिया, बोल बेटी, एक बार, एक बार तो बोल लाडू। ए भाई नै देख के बेटा एक बार। बेटी, आए बेटी, बोल ने। प्रिया, ए प्रिया, हाय बेटी, हाय तू तो मन्ने तो देख, ए बेटी, मैं सूं, ए तेरा बाबू, ए मेरी बेटी, हाय मेरी बेटी, हाय तू हमने ना बोलेगी, हाय, ए मेरी बेटी, घर में बड़ा करता ना, गेट खुलते सबतै पहला गेट खोलण तू आया करती। हाय, मन्नै तेरा मुंह दिखा करता ना, मन्नै घर में चांदणा दिखा करता। बोल बेटा एक बार। हाय, ए प्रिया, ए प्रिया, इस बूढ़े आदमी पे इतना जुल्म मत कर। बेटी, देख बेटी, एक ओड़ में ठीक होवेगी ये तो। एक ओड़। हाँ बेटा। बस हौसला रखो। माँ, चुप हो, हो जाएगी ठीक जल्दी। माँ, नू ना करे, देख, कोई बात कोना। हे भगवान, ना खुशी में दे। आप गल गल यो के हाँ। भाई लेके घर में जाओ। चल, चल भाई, भाई। रहे हो। देख, डॉक्टर ने कही थी एक बार मिल लो 5 मिनट थी, आजा घणी वार थी नहीं। देख, यो मेडिकल सै, इसमें इन्फेक्शन का खतरा है। एक बार बोल दे बेटा। माँ, बस माँ। चल। बाबू के साथ और भाई ने ले जा घर जा। राम। रोवे ना देख, नू करे काम चल है बाबू। राज, संभाल खुद ने और बैठ उरे तू। मैं डॉक्टर को दवाई दुवाई पूछ लूँ बाहर ते, जे कोई लेनी है तो। ठीक सै भाई। ठीक सै। और रोइए मत ना, तू ये हौसला हार जाएगा, तो इसने हिम्मत कित ते मिलेगी। ठीक सै भाई, तू लिया। ठीक सै। प्रिया, प्रिया, बोल ने प्रिया, किमी तो बोल। आपां ने सात फेरे लिए थे, सात जन्मां खातर लिए थे। प्लीज, तू मेरा साथ छोड़ के मत जाइए, नहीं तो मैं रह नहीं पाऊंगा। कुछ तो बोल प्रिया, कुछ तो बोल। आजा राम, आजा। सो गया ये तो। सो गया के? ठीक सै तो। बैठ जा आराम ते। बेटी, बैठ जा। बेटी, प्रिया वो हॉस्पिटल में है, उसकी तबीयत ठीक कोन्या, उसमें खून की कमी बताई है डॉक्टर ने। तन्नै बेरा है, वो पहले ही कमजोरी थी उसमें, और फिर उसके खून में थोड़ा सर्कुलेशन में भी दिक्कत बता दी, फिर वा कोमा में चली गई। इब वा बोलती ना, सुनती ना किमे, बस आँख खोले रखे है, देखे है, पानी पड़े जा आँख्यां में तै, बस ना कुछ बोल पा रही, ना कुछ सुन पा रही। के बताऊं मैं तन्नै कहूँ, शुक्र सै बालक तो ठीक सै, बालक तो ठीक ठाक हो गया, नहीं तो डॉक्टर नू कहे थे एक जने ने खतरा है, के बालक ने और के माँ ने। भगवान ने खुशी भी दी अर म्हारी बहू के साथ यो काम हो गया। बेटी, टाइम नू कही है, अक होण ने या ठीक हो जा 2 दिन में भी, और होण ने ठीक हो जा 2 साल में भी, और मन माने या ठीक हो ना सारी जिंदगी भी। यो कोमा का ऐसा ही सौदा होया करे, दिमाग का रासा है बेटी। इब दिमाग तो चलता है, चलेगा, इब ठीक हो जा जब की बात सै। इब तो उम्मीद करो भगवान जा कोई चमत्कार कर दे। अर तो बेटी ठीक सै, म्हारी बहू बढ़िया होगी। अर तो बेटा सारी उम्र वा तो खाट पे रहेगी, उसकी सेवा करांगे अपने। और तो ठीक ले एक बार बाहीं ले ले बेटा, भीतर सुवा दे इसे। जा ले जा बेटी। जमा ए तुकतुड़िया सा सै, बूझे कोनी जमा ए भगवान। इसा यार, ये बीमारी यहाँ से इसकी माँ का था, देख आराम से ले जा बेटी। बेटा आराम। बेरा ना स्याणी के बतावां, म्हारे तो किस तरह खुशी आवे सै। ठीक सै। राम, बेरा ना के चाहवे सै। अर रुआ दिए। जे आज बहू भी सेती घर ना होंदी, तो मैं तो फूलां ए ना समांदी। देख, सारी चीज ठीक थी। तीन चोट, तीन झटके देख ले। वा चौधरण गई। ठीक। यो बालक देख, यो छोरा भी को पहलवानां में पहलवाना है। बता, 1.75 किलो का बालक, बता, देखो, भगवान भली करे भाई। हो जाएगा, मन्नै तो सोच प्रिया की सै। ठीक सै, अपने ने संभालांगे, हैं? हो जाएगा ठीक, तू चिंता ना करे, हिम्मत का काम ले। रोटी उस सुरेश की अर भेजनी थी। तू एक काम करना फिर। हैं? तू सोनिया ने कह दियो, रोटी बना दे बेटी, हॉस्पिटल में रोटी जाएंगी। हाँ, सोनिया बना देगी, तू इतने छोरे ने लेके बैठ जाइए। और मैं एक काम करूँ हूँ कि मैं दवाई पहुँचा के आनी है, मैं वो दवाई ले आऊँ एक बार मार्केट में जाके, डॉक्टर ने लिखी थी। और पीसा धेली का प्रबंध राखिए, डॉक्टर तो इतना मुंह पाड़ दे सै। कोई बात ना, उसकी चिंता ना करे तू, वो मेरा काम है। देख, पीसा खातर बहू ने बिसर ना रहण दिए। और आगे परमात्मा देखे। चिंता ना करे, पैसे बाबत कोई भी अपने बालक ने बस तू चिंता ना कर, दुखी मत हो तू, बस मैं इतनी ए कहूँ। मन्नै चाहे अपना तन बेच कर ल्याणा पड़ो, पैसा पाणी की तरियां बहा दूंगा, ठीक सै? मेरे गोचरी कती कोई चिंता ना है। अर मैं एक बार वो दवाई ले आऊँ, इतने तू बालकनी लेके बैठ जा, बहू रोटी बना देगी, बस सर की रोटी ले जागा। ठीक सै, जा। ठीक सै। मैं भी संभालूं थोड़ा। राज, खड़े हो, डॉक्टर साहब बुलाओ। अच्छा, चल भाई। आ जाओ। हाँ तो डॉक्टर साहब, क्या बता रहे थे आप? भाई, आपके पेरेंट्स ने साइन तो कर दिए हैं और आप भी साइन कर दो ताकि हम ऑपरेशन करें। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ये बताओ, कोई दिक्कत तो नहीं होगी ना? दिक्कत तो अभी तो बहुत ज़्यादा है, उसके बाद चांसेस नहीं है भाई ठीक हो। अच्छा, तो बताओ कहाँ साइन करने हैं और जल्दी जल्दी ऑपरेशन कर दो। ठीक है सर, साइन करवा दो आप फार्म पे, और अभी कर दो। ठीक है डॉक्टर साहब। आ जा भाई, आराम तै आइए भाई। कित गई भागवान? हाँ। भाई ठीक सै? हाँ, भाई तो ठीक सै, न्यू आया था। अच्छा। और दूध पिया सै, के था? के गया? डॉक्टर के बतावै सै? के बताऊं, डॉक्टर न्यू कहे है, कोमा तै था ली बाहर। अच्छा। हाँ, लेकिन जो खून की चालत होया करे ना, वा खून की चालत बढ़ नहीं रही है एक हिस्से में। अर यो जो ओळा हिस्सा है ना, डॉक्टर न्यू कहे एक हाथ और एक पैर हैं? काटने पड़ेंगे। किसी बात करो स्याणा? अब देख ले, के बताऊं मैं। इब स्याणी, ठीक तो हो जाएगी फिर मेरी बहू। बेटी तो दिखी जागी। मन्ने तो न्यू कह दी थी डॉक्टर ते, अक मखा डॉक्टर साहब, कोई बात ना, हम म्हारी की सेवा कर लेंगे, साबत उम्र हम उसने बैठा के लुटा के खवा लेंगे, सारे काम निपटा लेंगे। आप न्यू बता दो, हम इसने ले जावां। डॉक्टर न्यू बोले, देखे जी, ऐसा है, आपकी मर्जी है, जै ये हाथ पां कटवा दोगे अर तो या बची रह जाएगी, अर नहीं तो ऐसा है, यो जो खून की चालत आला जहर सै ना, तो सारे शरीर में फैल जाएगा और 2 महीने भीतर या कती जा लेगी, खत्म हो जाएगी। कहने का मतलब यो था। ना जी, न्यू ए कर लो, जो डॉक्टर कहे सै ना, वो क्या गलत कहे सै? अर इतने बड़े बड़े डिग्री करे बैठे सै, तो झूठ थोड़ी बोले सै। बेबे माँ, न्यू ले 5-6 महीने तो हॉस्पिटल में ही रखनी पड़ेंगी। न्यू सोच के मैं ऑपरेशन के फार्म पर साइन करके आया हूँ। अक मखा देखो, म्हारी बहू है, कोई बात ना, शरीर में हानि हो जाया करे, लेकिन जी तो बण्या रहे, घर का मेंबर तो एक कम ना होगा म्हारा। न्यू करके स्याणी और मैं साइन कर आया। ये 2-3 दिन में करके ऑपरेशन। ठीक है, जिसा भी है, देखो डॉक्टर भी भगवान का रूप सै। ठीक सै ले। हाँ, इब के करां? बैठ जाओ इतने। भाई, इतनी हानि हो ली सही, उड़े इतनी और सही। देखो यो आराम से भाई, ज्यूकर राखे न्यू रहना पड़ेगा। इब के के और दिखाओगा दिन? भाई, मैं तो के बताऊं, सब काम ठीक था, बेरा ना किसकी नजर लाग गई। बस, नजर तो आजकल तन्ने बेरा ए सै, सारी ढाल की दुनिया सै, खांदे पींदे ना सुहाए। अरे, इनका तो न्यू होगी, जणा दोनों बहू इसी आगी, जणा कांचा में तै चीर राखी सै। बस माँ, किस्मत अपनी खराब थी, दूसरे ने दोष क्यों दे? अरे, किस्मत तो इस नाजू बालक की, इसने के देख्या सै? अरे, होंदे के साथ माँ का दूध पिया करे, इसने आज ती माँ की चूचे भी ना मिली, दूध तो बहुत दूर की बात है। के बताऊं बेटा, तकदीर बड़ी माड़ी लिखवा के ले। कोई बात नहीं। सारे अपने अपने भाग लिखा के ल्यावे हैं। ठीक सै, इसे इसे भी बालक होया करे जिनके जन्म तै उन माँ बाप ना देखे हो। म्हारा भी पल जाएगा, म्हारे ने भी पालांगे। हिम्मत राख भागवान, देख तू न्यू करेगी ना, तो फिर देख आए पाछे फिर बहू का क्या हाल होगा। हिम्मत राख ना, स्याणी। उसका तो कोनी करूँ मैं। हाँ। यो के करूँ, भीतर से डटता तो कोनी। कोई बात नहीं। कोई ना, माड़ा मन मत सुआ दो ना। सुआऊं सूं बेटी ने। सुआ दे, जा भीतर सुआ दे। देख ठंड सै, और थोड़ा हम बेटी इसने बाहर भीतर माड़ा हा कम काढ़े है। एक आधी बार तड़के थोड़ा बहुत चटक घाम लिकड़्या तो 10 एक मिनट इसने घाम में ना, बालक के पीलिया तावला बन जाए रे बेटी। ठीक सै। हैं? बाबू, रोटी बना दूं? हाँ बेटी, रोटी खा ले, भूख लाग रही है, सुरेश ने भी लाग रही है। ठीक सै। चल भाई, उड़े बैठांगे। बैठ जा भाई। राज। हाँ भाई। के हो गया? तू इतना उतावला हो रहा है? भाई देख नै, कितनी देर हो ली, डॉक्टर बाहर ना आ रहे। अरे तो तन्नै बेरा कोनी कितना बड़ा ऑपरेशन है, टाइम तो लाग्या ही करै। भाई, प्रिया ठीक तो हो जाएगी ना? अरे हो जाएगी ठीक, अपन कदे किसे का माड़ा थोड़ी करया है जो भगवान अपणे गेल बुरा बर्ताव करेगा। सब कुछ ठीक होगा, चिंता ना करे बस तू। बस भाई, सब कुछ ठीक हो जाए, मैं तो न्यू ही चाहूँ सूं। बस तू माड़ा मन ना करे, हौसला राख, समझदार बालक सै यार तू। भाई, चिंता तो रहे है, के करूँ, दिल घबरावण लाग रहा है मेरा। किम्मे कोन्या होवै, चुप रह तू। बस न्यू लगा ले, घंटा का और काम रह गया है। डॉक्टर न्यू कहवै थे भाई 6 से 7 घंटे के बीच लागेंगे। ठीक सै भाई। ये चाय पानी पिया है? मैं पी लूंगा बस। कद पी लेगा भाई? जा फिर चल, चाय पानी पी ले। भाई ना, एक बार ऑपरेशन हो जाण दे, उसके बाद में सब कुछ ठीक हो जाएगा। कोई बात कोनी, उरे ल्या दूँ मैं तेरे खातर एक कप चाय की। तू जा, तू पी ले जा। ठीक सै, उरे ल्याऊँ मैं। हाँ, तो पक्का ही बदल दिया। हाँ, के होगा? हाँ। इमरजेंसी खड़े हो गए तो। आ रही है बेटा, मम्मी आ रही है, आ रही है। सोएगा यो। देख, इसने तक ठंड में उढ़ाए रखा करिए, टोपे क्या खतरनाक रही है। हाँ, बहू आ गई। आराम तै आइए बेटा, आराम तै ले आओ भाई, आराम तै। आ जा बेटी। और ठीक सै ना बेटी? बेटी, कोई बात ना। अच्छा, खाट पे लौटा द्यां? ना, इब डॉक्टर न्यू कहे है, जख्म ताजा है, तो इब थोड़ा बैठाई रहते वैसे ही। ठीक सै। हाँ, देख बेटा, मम्मी आ गई। हाँ बेटा, हाँ। तू संभाल ले छोरे ने। देवा न्यू ना करे बेटा। रोवे है ना देख के, हाँ। अक मेरी माँ के के हो गया। तो मम्मा देख बेटा, मम्मा, मम्मा देख। बेटी, हिम्मत राख, हौसला राख बेटी, हैं? देख भगवान ने म्हारे ती कितना। न्यू ना करे बेटा। कोई बात ना प्रिया, जिस दिन का वेट करे थी वो तो देख, ये तेरा छोरा रहा। के सुथरा लाल दे दिया तेरे ती भगवान ने। इसे उतार चढ़ाव तो आंदे रहा करे जिंदगी में, इसने देख के जी ले किमे। अर बेटी न्यू करेगी तो देख, म्हारा हौसला सै तू है, जे न्यू करेगी मेरी बेटी, अर तो हम तो टूट जावांगे कती। तेरे खातर रोना ठीक कोनी। हाँ। ठीक सै, रोवे ना तू, चुप हो जा। इब अस्पताल में तो आई है मेरी बेटी। चल बेटा, सनी, उरे रखो इसने। ना माँ, ना माँ, भीतर लेके जावांगे। भीतर ले जाओ, भीतर ले जाओ, अरे ठंड भी सै। आ ले, थोड़ा पाछे न कर दे इसे। बस कुछ ना, ठीक सै भाई। इसा है, देखो भगवान ने म्हारे ती दिया तै, दिन तै दिखा दिया, पर लेकिन बेटी कोई बात ना, हो जाया करे। देख, इसते बड़ी बड़ी चोट फेट लाग जाए रे माणसां के, बेटी हिम्मत बनाए राख। बाबू, इब इसने देख देख के हिम्मत तो आ जाए मेरे भीतर। हाँ, सही कहे, मेरी बेटी कितनी स्याणी है। देख, अर देख स्याणी, न्यू कहा करै, किसे का पोंचे में तै हाथ कट जा ना, तो उस माणस नै देख के जी लिया करै, वो जिसका कोहणी में का जा रह्या है। इसे इसे भी माणस सै इस धरती के ऊपर मेरी बेटी, जिनके दोनों पाँ अर दोनों हाथ कोन्या, अर वे भी तो जीवै मेरी बेटी, है ना? हाँ बाबा। आ बेटी, आ गई? तो भूखा तो ना सै? ना बाबू, भूखा तो नहीं। काम तो सारा कर लिया माँ, मैं इसे नै लेण आई थी। लाओ दे दो इसनै दूध प्या दो। कोई ना, खेलण लाग रहा थोड़ी देर। रोण लाग रहा है, नीचे भीतर दूध गरम कर रखा है। कोई ना, दे दे। मेरे धोरै ना, रहण दे थोड़ी देर। ए, यो तेरे धोरै रोवै सै। लाग रही। आ जा। जा। आ जा। बड़ी माँ के पास। सुआ दिए बेटा इसनै। हाँ, सुआ दूंगी। ठीक सै। बाबू, देख। के सोचूं बेटा तेरे? छोरा का सुख दे दिया। माँ, हाँ। के सोचूं थी, कितना हंसता खेलता परिवार मिला है इन्होंने। अर एक दिन सोनिया बेरा के कह थी कि तू बहुत खुशनसीब है जो तनै इसा परिवार मिला है। देखियो, मैं अपणे छोरे का हाथ भी ना लगा पाती, अर मेरे तै भी घणा ख्याल रखै है उसका। ए खुशनसीब तो मेरी बेटी हम भी सां। हमने देख कितनी अच्छी, कितनी कामल अर कितनी संस्कारी बहू पा ली है। गंगा में जो बुका रहे थे। कोई बात नहीं बेटी, अर सोच ना कर, बहुत जल्द ठीक होगी मेरी बेटी। हाँ बेटा। बेरा ना, भगवान किस चीज का बदला लेण लाग रहा है। बेटा। एक सुख दे है तो आगे एक दुख तैयार रखै है। बेटा, बदले कोन्या होते ये, बदले कोन्या होते बेटा। न्यू कहा करै, कर्मां के लेख अर उघाड़ उघाड़ देख, अर काल कै टाल कोन्या होता, टूटी कै बूटी नहीं होती। भाई जो लिख, न्यू कहा करै है मेरी बेटी, न्यू कह रहे जो भाग का होगा ना, वो भाज के आओगा, और जो भाग का ना होगा, वो आके भी भाज जाएगा। ये म्हारे भाग में थी म्हारे पोते की प्राप्ति, तो भगवान नै म्हारे ती दिन दिखा दिया। अर मेरी बेटी, म्हारे कर्मां में यो दुख लिख रखा था मेरी बेटी। अर तै देखियो दुख का पटाकड़ा म्हारे ऊपर आण पड़या। स्याणी, इब तै देखो हिम्मत करे, काम चलेगा ना? कोई ना बाबू, सारा परिवार ये दुख भी है ना, हंसी हंसी काट लेंगे। एक दूसरे की हिम्मत होया करै, अर हम तो सारे एक दूसरे की हिम्मत बन के जीवांगे, एक दूसरे की कमजोरी नहीं बणांगे कती, है ना मेरी बेटी? सुरेश। हाँ। अरे, हारी के घर में उस नोनू नै और लिया था। माँ, उसके पेपर चल रहे हैं, अभी छुट्टी ना पड़ी है। अब पेपर हम क्यूकर ल्याऊं? भागवान। आ जा घर का, शाम नै आके सवेरे छोड़ आवे। एक दिन में, एक रात में के हो था? देखे भागवान, उस छोरी का पेपरां में, तू पढ़ाई में ध्यान लाग्या रहण दे। देखे, कती ये करीम के दिन सै, जाड्यां का इसा टाइम होया करै, अपणे रजाई गुदड़ां में बैठे बैठे बाळक सिर्फ अर सिर्फ पढ़े जाया करै। ये दो ये तीन महीने होया करै पढ़ाई के, उन्नै पढ़ लेण दे, अच्छे नंबर ले आओगी। बाबू, और तो और, नोनू नै बेरा भी कोनी, चाची के लिए बात हो रही है, उसनै न्यू न्यू बेरा है, छोटा भाई हो रहा है। पता ये भी ना भाई, पढ़ाई पर पढ़ाई, हाँ, पढ़ाई पर असर पड़ेगा मेरा बेटा। हमनै तो बेरा ऐसा है, चाची का उसका कितना प्यार था। हाँ, या तो सही। बाबू, मैं अपना बिजनेस उरे कर लूंगा। हाँ मेरा बेटा, ठीक सै, बड़ा स्याणा बेटा। देख, मैं तन्नै या बात कहण आळा भी था, तन्नै पहले ही कह दी कि बेटा, तेरा घर में रहणा बहुत जरूरी है। देखे, बहू नै कोडा होवे भी, भाई, दिखा के ल्याणी पड़ जा, भाई, इसका पेन हो जा, काची चोट सै, भाई, ताजा जख्म सै, एकदम ठा के कोडा होवे, स्याणी भाजणा पड़ जा। ये मैं बूढ़ा आदमी, यो भाई जा रहा हो अपणे काम धाम पे, किसनै तो रुक्के मारूंगा, कौण अड़ोसी पड़ोसी आवै है किसे का काम। तो मेरा बेटा देख, आप मरे सुरग दिख्या रे बेटा, तन्नै ही करणा है जो कुछ। उरे की उरे तो बाबू न्यू है, मैं भी संभाल दूंगा इसका काम। हाँ, दोनों भाई संभाल लोगे, अपना कारोबार नै भी संभाल लोगे भाई। ये सोच के मन करया हो रे, जो होगी वा देखी जाएगी। इन्हें कोनी, माड़ी मत सोचे, सब कुछ ठीक होगा भाई। सब ठीक हो जाएगा भाई, चिंता ना करे। और देखे बेटी, अपणा देख, राम नै फूल कैसा छोरा दे दिया, अपणे इसनै खिला, अपणे नै इसकी गेल्या तू भी खेल, टाइम पास कर, काम धाम की चिंता ना तो पहले थी तन्नै और ना ही ईब कर। मेरी बेटी तू है ना, बस देख हाथ जोड़ के कहूँ बेटी, तू मन्नै ना सिर्फ दिखे दिखे जाया कर, तू हंसे जाया कर। ए मेरा तो पाइया पक्का खून, ए बैरण तन्नै हंसती देख के बच जाया करे। हाँ, देखिए किसे अनार के दाणा बरगे दांत सै मेरी बहू के, हैं? सैनुआरा जी रहा कर। हाँ, और हाँ, काची मंदी बात कोई नहीं कहे, ना ही सोचे, बाळकां के ऊपर अच्छा असर नहीं पड़ता। लोगां नै भी न्यू दिखणा चाहिए ना। प्रिया, हाँ, जा रोटी खा ली थी? हाँ, रोटी तो खुआ दी थी सोनिया नै। थोड़ा जूस और काढ देऊँ। हाँ, जूस पिया दे माँ। हाँ। चलो ना, थोड़ी बार विशु धोरै बैठूंगी, ले चलो। हाँ, जाओ। जा बेटी। चालूं। रोटी पाणी का खूब ध्यान रख मेरी बेटी, टाइम पे दवाई गोली ले, हैं? शाबाश। भाई। खुश रहो। भाई, देखे सुरेश बेटा, तू भी लाग्या रहा है, कदे मेडिकल में आणा जाणा तड़के सांझ, इब रोटी ल्याणी है, इब टिप्पन खाली बर्तन लेके जाणे सै। बेटा, तेरे भी काम में हर्ज बण्या होगा। इब बेटा, तू भी अपणा काम संभाल। देखे, इब घर नै मैं, तेरी माँ, हैं, या बुढ़िया रही, हम सारे अपणे आप संभाल लेंगे। बेटा, इब तू अपणे काम पे ध्यान दे, देख, काम का भी हर्ज बण्या सै। वो तो सही है बाबू, पर वा बात सै, घर में इसा दुख का टाइम, मैं काम पर चल्या जाऊँ, अच्छा लगेगा के? ये संस्कार थोड़ी दिए तन्नै मेरे तै। बेटा, इतने तन्नै करया, इतने मैं कहण तै लाग रहा, इतने तेरी जरूरत थी, तन्नै करया। इब कोई बात ना बेटा, इब तो बहू घर नै आ रही है, इब कौन सा हमने मेडिकल में। अरे बेटा, या बहू घरां तै आए ले, रही बात गोली दवाइयां की, तो मैं जाके ले आऊँ, के तू ले आवे, ना राज ले आवेगा। ठीक है, अपने काम पे ध्यान दे बेटा, जुणसी बात सै। बाबू, के काम पे ध्यान दे ल्यां? बाळकां आगै तो कोनी कही जा, पर भीतरला तो दुख ए सै। देख के बणी, अर वो भी मेरे छोटे भाई गेल कर दी राम ने। या बात तो सही है मेरा बेटा, पर कोई बात ना ले भाई, माणसां की गेल्या बण्या करे, ठीक सै ना? बस बाबू, एक चीज का सुख सै, अपणा घर आज भी मुट्ठी सै। भाई, कती बंद मुट्ठी है, बंधी बुहारी सै। अर मेरा बेटा, तम दो शेर के से बाळक रहे, तम गाभरू हो रे, तम म्हारी हिम्मत सो रे, तम म्हारा हौसला सो, हैं? अर दर्द का नाम मर्द होया करे, माड़ी माड़ी बात कती नहीं करे, अपणे भाई नै भी समझावे, अपणी माँ नै भी समझावे। तेरी माँ का भी घणा ठाडा काळजा ना है, या भी बोदे के काळजे की है। कोई ना बाबू, हाँ। तू अर थारी बड़णी बहू रही, बतेरे करड़े काळजे के। ठीक सै बेटा, जा, इब तू भी जा एक बार नीचे जाके। नीचे कोनी बाबू, फिर मैं एक बार बाहर जाके आऊँ। बाहर चल्या जी, एक होका तो दे जा मन्नै। अच्छा, हाँ, होका भूल गया बाबू। वो ना, हाँ। कई दिन हो गए अस्पताल में रहंदे, कोनी याद रहंदा। कोई बात ना, जा, होका भर ल्या। दे मीठी मीठी ठंड हो रही है, मैं भी एक होका पी के फिर मैं तळै आऊंगा, जा। ठीक सै बाबू, आया। थोड़ी पैर ओड़ै नै कर ले, झाड़ू मार लूं। अर हाँ, तो इतनी भूंडी शकल क्यों करे? जब काम करदी तंग हो रही है, तो काम आली राख लेंगे कोई। काम करदी तंग कोनी हो रही मैं, बस थोड़ी प्रिया की चिंता हो रही सै। प्रिया की चिंता? उसे वजह तै तो मैं कहण लाग रहा हूँ। क्यों, पहले तू एकली करया करदी घर का काम, अर तेरा घर का ही होया करता। ये विशु का हो जाओ है, प्रिया का हो जाओ है। मैं तो ज्यां तै कहूँ हूँ, अक एक काम आली आ जागी, तो तन्नै भी सहारा हो जाओगा। तू इसी छोटी छोटी बात ना करा कर। अर विशु, विशु का के पंगा सै? मेरे के बाळक कोनी होए कदे? विशु नै है ना मैं जमा अपणा बाळक समझूं सूं। समझ आगी तेरे? प्रिया का कम अर मेरा ज्यादा सै। अर प्रिया बिचारी का के काम सै? सुबेरे सुबेरे की रोटी करणी पड़ै उसकी अर दवाई। सांझ नै आकै राज दे देवै उसनै रोटी अर दवाई भी दे देवै है। वा भी देख कितने भागां आली है, तेरे बरगी जिठाणी मिली। बस एक तू है अर एक देखिए प्रिया भी सारा दिन या ए बात बोलदी रहवै है। अर ये बात बोल बोल कर ना तम दोनों मन्नै बेगाना कर दोगे। बेगाना ना करते, कोई अपणा खातर भी ना करया करे इतना, जितना तू उस खातर करण लाग रही है। इस मुश्किल घड़ी में हम काम नहीं आओगे तो उसकै और कौन आओगा? या तो सही कह। राज, आजा भाई। तम कद आ गए? सोनिया, मन्नै तेरी सारी बात सुन ली। तू जिठाणी है, पर पूरे भाण आले फर्ज निभाण लाग रही है। जै माँ जाई भाण भी होंदी ना, तो कद्दे मेरे खातर इतना नहीं करती। तन्नै तो खुद तै ज्यादा मेरा करया है, खुद के बाळकां तै ज्यादा मेरे छोरे का करया है। मन्नै कदे नू महसूस ना होण दी कि मैं अपाहिज हूँ, अपंग हूँ, बेसहारा हूँ। अर ना मेरे छोरे नै कदे मेरी कमी महसूस होण दी। ना तो एक माँ के बिना बाळक की वा बिरान माटी होया करे जो देखी भी ना जा। और तन्नै, तन्नै विशु का इतना ध्यान राख्या है जो शायद मैं भी नहीं राख पाती कदे। मैं तेरा एहसान क्यूकर तारूंगी? ए बावली, किसी बात कर रही है तू? के और किते चली गई? तू भी तो विशु के धोरै ही रह है, हैं? अर या के पराई सै, या तो तेरी अपणी ही सै। हमनै ना बेरा जी, इतना बढ़िया परिवार मिल गया। ज्यां तै बात आवै ना, मैं भी इस चेयर पर सिड़ूं अर विशु की भी खराब माटी होवै। मैं तेरे थप्पड़ मारूंगा, ठीक सै? ये गलत बात करी तो। बेटा तू चुप कर ले राज, रोण लाग रही बेफालतू में। विशु सो रहा है ना? सो रहा सै वो तो। अर इसनै ना बार बार रुआया ना करो, अच्छा कोनी इसका खातर। अच्छा ठीक सै बावली, ये तो खुशी के आंसू हैं, तू भी वो पागल हो जा। देख लिए कदे यो किमे कहंदा हो। ना ना, एक बार जाके विशु नै संभाल आ, छोटा बालक है ना, इतनी देर अकेला नहीं छोड़ा करे। कोई बात ना, ध्यान रखिए तेरा, है? हाँ। ठीक है। ध्यान रखिए राज इसका। हाँ, बिल्कुल। आऊं मैं विशु धोरै। ठीक सै, ले थोड़ी देर घुमा ले। और घुमा दे। झाड़ू तो ठा ले। सारे काम आधे करेगी। जा रहा तो बिच्चा कर तू, कितनी बार कह रखी तेरे तै। बड्डा मैं कोनी, तू है, सिखा दे मन्नै और किमे। हाँ, जा। आपनै ना बेरा जी, बरोबर नहीं है ना, एक दूसरे की दुश्मन होया करें। और जिसी सोनिया है ना, इसकी बराबरी कोई नहीं कर सकता। दुनिया में इस जैसी जिठानी कित्ते नहीं मिलेगी थमने। सही कहे या बात तो, सोनिया जिसी बराबरी कोई ना कर सके, और तो और सगी बाण भी ना कर सके। कती भी नहीं, वा भी कदे ना कदे दुखी हो ही जाती। बिल्कुल, वो कह रहे ना, दूर के ढोल अच्छे होया करें, पर या बात सोनिया ने कति गलत कर दी। अच्छा, एक बात पूछूं आपसे? आपका दूसरा ब्याह, ये देखो, इसका भी जी कोनी लागता मेरे बिना। ये भी तो तेरा बेटा है। बालकां की ज्यूं पाल्योड़ा है यो। मैं न्यू कहूँ थी, दूसरा ब्याह करवा दूं के थारा? तेरा रैपटा ऐसा मारूंगा, मुंह बांका हो जाएगा। बेरा है के, सबेरा उठते ए टिफिन बना के देगी, थारे लत्ते धुपे धुपाए मिलेंगे, 10 बै दिन में रोटियां की बूझेगी कि मेरा के है, मैं तो कती बेसहारा होगी। थमने मेरा कोई चीज का सुख कोनी। कौन कहे बेसहारा है तू? हम रहे, और मन्ने रोटी राटी की कोई जरूरत कोनी, सोनिया रही बनाण ने, समझी? ठीक सै। हाँ, मैं तो आइंदा ऐसी बात ना करिए ना। ओहो, मजाक भी ना कर सकती के? कोनी कर सके ऐसा मजाक, बिल्कुल नहीं। ठीक है। सो रहा है छोरा तो। छोरे नै सांस कोनी आण लग रहा। जल्दी माँ बाबू नै, राज नै बता के आऊँ हूँ। बता मन्ने किसे का के बिगाड़ा था? मैं तो किसे तै ना कदे आज तक गाल दे के भी ना बोल्या था। अरे मेरे मालिक, हे परमात्मा, जद तन्ने मेरा पोता उल्टा ही लेना था तो क्यों म्हारी झोली में खुशियां का फूल गेरा था? अरे बेटा, नू तो बता दे, राज, मेरे पोते कै होया के रै? बस के बताऊं बाबू, डॉक्टरां ने मेरे तै पहले बता दी थी कि यो घणा दिन का कोनी, इसकै थैलीसीमिया सै। हैं? सब लुट गया स्याणी। अरे इस बहू ने भी तो कोई समझाओ, या सुन्न हो री देख, कोई इसने कह के रोवाओ ना, इसका बट पाक जाएगा, ढीमरा हो जाएगा। प्रिया। नस पाट जाएगी इसकी दिमाग की। बता, बेरा ना मेरे इतने हंसते खेलते परिवार में किसकी नजर लागी सै। अरे हम तो है ना, सारे में तो कोई सा भी किसे ने ना देखते, ना सेधते, ना किसे ने छेड़ के भी ना चाले कदे। अपना काम तै मतलब राख्या, बेरा ना राम ने तो कती ए लूट लिया रे, दिन दहाड़े बनवारी तू तो रे।